हाँ बेटी। हाँ बाबू। तेरी माँ कित जा रही है? सत्संग में जा रही है। आज फेर सत्संग सै के? इसका सत्संग पूरा कोन्या होंदा। फिर के बात होगी बाबू, क्यों छो मारे हो? कोई घर में भी किमे काम सै? फिर मन्ने बता दियो, मैं कर दूंगी। हाँ बेटी, सारे काम तू क्यूकर कर लेगी, तेरे जी कोन्या? किमे ना बाबू, इतना कोनी अपने घर में काम, जो सा है मैं आपे कर लूंगी। माँ ने दुखी ना करया करो। ए, दोफार सांझ का होया करे, सवेरे भला 8 पौने बजे जा, भला उसने उड़ै जाके पां टेक दिया के ल्याके। वा ताई बाला आ गई थी बुलाण ने, चली गई उसके गेल। हाँ, ताई बाला ने किमे काम सै कोन्या, म्हारा ही नोर लेगी। आप तो बरान हो ही रही सै, किते जोगी कोन्या। बाबू, बता दियो नी, मैं कर दूंगी जौन सा काम करवाना है तमने। ए, तेरे पे कोन्या बनेगा, चूल्हा में आग बनानी, होक्का भरूं, वा बना दे रे। इब तू दूध काढ, कोन दिया किमे दूध, लियाई खाली बाल्टी। कोनी दिया बाबू, लात मारे, बेच दियो इसने, कोई काम की कोनी रही। इसतै अच्छा तो एक और लियाओ। ए बाबू, बूढ़ी तो काढ भी ले रे, मन्ने बेरा सै, चून चान मिला के ने, कोली पे दे सवा म्यास, तू आ गई अपनी खाली बाल्टी लेके ने। तो के करूं, मारी बगा के उसने बाल्टी। फिर जिब्बे तो रोऊं सूं मैं उसने, वा रांड उड़ै जाके बैठ गई। जिब्बे भला। कह तो ये क्यां की तो चाह बनावांगे, क्यां की वो दो गलाणी भी आऊंगे, लणी आरूंगा, दूध बांध रखा, आधा आधा किलो जरूरी था। कोई ना बाबू, फिर लेट दे देंगे उनने, आगे काढ देगी माँ, दोबारा फिर पितास लूंगी उसने। ए बेटी, उनके घर में चाह बनेगी, अपने घर में तो वार सवेरे बन जा, वो क्यों बाट देखेंगे, पीसे दे सस्सी का बा। बाबू, इतने छो में ना आया करो, थोड़ा शांत रहना सीख ल्यो, बूढ़े हाड हो रहे थारे। बेटी, बेरा कोन तू कौन सी माटी की बन रही सै, कोई बहुत बुराई करया करे सास बहुआं की, रांड मर जा तो ठीक काम हो जा, बेरा कड़ कड़ माथा में धरी सै, तू उसका न मेहंदी लगाओ सै। फिर बुराई क्यों करूं बाबू, मेरा के कई सासू है, एक ही है। लाख लाख होया करे, हैं? थोड़ा घणा काम करवा ले, कह के उनके माई पे भला जरूरी जाना सै। सारी उम्र हो गया उसने काम करदे ने, इब मैं कर लूंगी तो कौन सी बिजली पड़ जाएगी, मेरा किमे कोनी घटदा। ए बेटी, फिर भी न्यू कहा करे, काम अपन मिलजुल के कर लेना, उस बरगी तो ना होंदी। ठीक है बाबू, देखूंगी मैं, घंटा के मैं फिर जाऊंगी भैंस धोरै, देवेगी तो दूध। ये वो मैं म्यासां ने ले जाऊंगा जोहड़ में, और 2-3 दिन घंटे वो कोन लिकड़े, सांझ ने दूध लिकड़ेगा, दे ली डोके म्यासां ने। ना, ना, ओड़ै ना ले जियो, पानी उरे दिखा दूंगी मैं, घणाए पड़े है। कल तो टूंटी आई थी। ए बेटी, जोहड़ में लोट्या पाछा ना डांगर ढोर थोड़ा माड़ा गर्मी सी दूर हो जा, सही हो जा सै। हाँ, फिर मन्ने बेरा है, 4-5 घंटा में ना आंदी कोनी आ, फिर शाम ने दूध काढना पड़ेगा। आसे रासे सै भाई। अरे एक और बाबू, उसकी खल सामड़ रही है, जे जाओ दुकान कानी तो ले आइयो। खल तो ल्याणी पड़ेगी भाई। इब एक भरोटी घास ल्यावां, बेशक वा पाड़ दे रे, और कोई एक रामफल की बुग्गी सै उसमें मैं गेर ल्याऊं रे। इब मैं जाऊंगा, मैं इसा ढंग लागू नहीं के जा तो बेटी मैं ल्याऊंगी हड़ा मारदा उसका। बाबू, शर्म कर लियो थोड़ी बहुत। इस हाणी में तम उसका लाठी मारोगे तो अच्छा लगेगा के? वा उड़ै एड बजाओगी जाके ना, हैं? फिर के हो गया? मालिक का नाम लेवा बाबू, कौन सी चुगली चांटे करे ओड़ै बैठ के? ए, मालिक का नाम लेना तो घरे घणा बड़ा सै। ओड़ै ना सत्तर ढाल की तो लुगाई इकट्ठी हो जा सै। ओड़ै चुगली चाटी चाल सै, सत्संग का नाम कोन्या। एक बात बताओ, अपने घर में सत्संग होगा, जद कोई लुगाई आ जाएगी, तम इस तरियां बात करो, किसे का जाओगे जद आओगे कोई। हाँ, हम तो न्यू ही मंदिर में माथा टेक आवां, किधर सत्संग, के करां सत्संग में? ठीक है तो बाबू। सत्संग सिरसा होया करता, जेल में पड़्या सै वो बता। बाबू सारे एक से कोनी होंदे, तम तो सबने आडा बाडा ले ल्यो। बेटी, तू तो घणी मेर ले सै, इतनी मेर ना लिया कर। ठीक सै, मैं तो तेरे बल की बोलूं सूं, ना मन्ने के पड़ी, मैं तो बैठक में बैठ जाऊंगा, दो रोटी में तो मिलाएंगी। ठीक है, तमने दो रोटी चाहिए, खामखां की सिरदर्दी चाहिए तमने। आए, किमे काम ए ना करांगे तो खाण ना कित तै होगा जी, कहूं सूं मैं। बाबू, चाह ल्याऊं बना के मैं, बैठ जाओ तम, ना दुखी हो। के दुखी ना होगे, वो धाना माड़ंगा हो रहा सै, ना तो उन सत्संग में जा रही, ओड़ै बिस्कुट दे देंगे, के गधी देंगे ओड़ै, उन सारी लुगाइयां नै ओड़ै ले जा, खेत में कर ले सत्संग। हाँ, इब वा जाके जीरी में तो घास पाड़ेगी। पाड़ ले, पाड़ के गला सै, दुनिया काम करे सै। मैं अर तेरा बेटा आपे चल जाएंगे खेत में। ठीक सै बेटी, रोगी, मैं तेरी मेर ली, मेरे के दिक्कत सै। फेर न्यू कहोगी, म्हारै बूढ़ी काम कोनी करती। के बेरा इस बाबू का भी के होया रे, सारी हाण माँ का पीछे पड़या रहेगा। कई बार कह ली इस आदमी तै लाकड़ी पाड़ दे, झड़ हो रहा है, तो कौन सुने किसे की। और स्याणी। हाँ। के करा? के करूं थी, रोटी बनाने में लाकड़ी ए कोन रह रही थी, लाकड़ी लेण आई थी। तेरे तै तो कई बार कह रखी है, लाकड़ी पाड़ दे, लाकड़ी पाड़ दे। पाड़ूंगा, टाइम कोन लागदा। तन्ने कड़ा टाइम लाग गया था? के करां तो? तो कित जा रहा था? कित गया था? काम खातर गया था। सवेरे गया था ढूंढ में, तो लिकड़ के you time आ गया। भाई, घर की टेंशन इसी होया करे, तन्ने बेरा कोनी। ठीक सै, ये 2 महीने हो गए, काम छूट रहा है, तो टेंशन कोनी होती इंसान ने? टेंशन तो हुआ है, फिर काम धंधा टोह ले, न्यू कुकर काम चालेगा घरां बैठे? और के भजन गा के आया सूं मैं, काम खातर गया था। फिर मैं नू थोड़ी कहूँ, तू भजन गाण गया था। तो तू कहण लागी, काम टोह ले, काम टोह ले। फिर मैं नू पूछूं, तू गया कतोड़ था? मैं गया था राजेश कने। फिर बात बनी? फैक्ट्री में लाग रहा है वो। हाँ। उसती मैंने कही थी, मखा भाई तू जा है, मेरा काम छूट रहा है, मन्ने काम बता दे किते। फिर के बोल्या वो? वो नू कहता, भाई तड़कै आ जाइए। फिर तड़कै तू बिक जाइए टाइम तै। सवेरे जाऊंगा। वो जो जावे उसके गेल लिकड़ जाइए। और बालक कित जा रहे हैं? बालक जा रहे होंगे खेलण खालण, बेरा कोनी मन्ने तो। ना भाई। कहते रोटी बना ले मम्मी। उनका भी तो मैं ध्यान नहीं पढ़ाई में, सारा दिन फोन ले ही रखे हुए। कई बार तो ध्यान दे लिया कर तू। तो जद लाग गया पढ़ के, उनकी कसर रह रही। हाँ, वैसे ये सिखाई उनने भी। मैं तो सुथरी सिखाऊं हूँ। तू सुथरी सिखाण की बात सुन ले, उन पर ध्यान दे ले थोड़ा बहुत। उनने ले अर फोन दे के बैठ जा है, तेरा पेंडा छुट्टा एक ओड़ ने। मैं तो कड़िया नहीं फोन देंदी उनती, क्या करूंगी फोन दे के? कोई अखर पढ़ेंगे स्कूल में तो आके। लुगाई हो सै घर की, आदमी हो सै बाहर का, लुगाई घर में ध्यान दिया करे। घरां देण तो लाग रही ध्यान है, काम करण लाग रही, सारे करण लाग रही, कुकर करूं, बालकां ने मैं सांभण लाग रही, घर का मैं करण लाग रही, नू बता के कोनी करदी मैं। जब मैं फैक्ट्री में जाया करता ना, जब रुपया आया करते, जब तो खूब इज्जत करया करती। इब तो भी मेरा काम के छुट्या है, तन्ने तो सींगां माटी ठा दी। इज्जत तो मैं भी इतने करूं तेरी, फिर तन्ने दिखा कोनी। बता दे रे। तेरा तो चिड़चिड़ापन हो रहा है, घर रह रह के। बाहर निकल ले कर, दिमाग सेट हो जाएगा यू। अरे, तन्ने कोन बेरा, जब दवाने कोज में हो ना, जब एक कदर हो आदमी की, मन्ने बेरा है। देख स्याणा, या तो गृहस्थी है, कह दी तो हंस के चला ले, कै रो के चला ले, चलानी पड़ेगी। चलावांगे ना, मैं तन्ने छोह में कोनी आंदा स्याणी, मैं नू कहूँ सूं, बालकां पर ध्यान दे लेगी ना, तो नू पता नहीं की लाइफ बन जाएगी। तन्ने उए कोन दिखदे, ध्यान बहुत रखूं मैं इनका। बेरा कोनी, मैं स्कूल में भी जाऊं, मास्टरां ने पूछ के आऊं, किसे के चल रहे पढ़ाई में। बेरा मैं कद्दे भी आ लूं, जब बे फोन देख दे पाऊं मन्ने तो। मेरा हो जा दिमाग खराब फिर। तेरा दिमाग सेट कदे हुआ है? दिमाग मेरा सेट जब मन्ने काम मिल जाएगा। क्यों, मैं काम का चुम्बक है और मन्ने ठा लेण चक कोनी पड़दी। तेरा काम मिल जाएगा, सवेरे तू बिक जाइए उसके गेल। जाऊंगा, नू बता, या ट्राली के जर्सा लाए रहे, इसका मड़ा एक बार मार दिया कर। अच्छा, मैं हेक मारूंगी? किम्मे कोन बिगड़ता इसका। तू तो सारा दिन ठाली पड़्या रहो घरां, और मैं हेक मार मारूंगी। इस पे। फिर तू करवा लिए नहीं हेक मार का, लुगाई हेक मार मारया करे के? क्यों? लुगाई घर कोन चलाणा? अच्छा, लुगाई के काम और थोड़े होवे के? के यू है ट्राली का हेक मार मारेगी, तड़के तू तन्ने को ट्रैक्टर लेके तू बाहण भी बिक जाइए। करना ही पड़ जा काम घर का, तो ये कोई बड़ी बात कोनी होंदी। लुगाइयां काम लुगाइयां सुथरे लागे करें, और आदमी काम आदमी का। दूध मैं ठीक सै नहीं? न्यार मैं गेरूं, डांगरां ने मैं नुहाऊं, तू करे के नू बता, खेत का मैं संभालूं। घर में बहुत काम होवे है। ओ लिया रे बहुत काम। ठीक सै, नू बता रोटी बना रखी है के? रोटी कड़े बनाई है, लाकड़ी तोड़न आई थी, लाकड़ी ए कोन थी, इब बनाऊंगी। हाँ, रोटी टाइम पे बना लिया करे। सिलेंडर बोल रहा था, मैंने सोचा लाकड़ी तोड़ ल्याऊं प्लाट में तै। वो तो के बेरा कुई है का बड़ा का ढूंढ में। कोई ना, शाम ने पाड़ूंगा लाकड़ियां, नहीं नू पड़ी हैं मोटी मोटी। ठीक सै, पाड़ दियो। ठीक सै, तो चल घरां। आऊं मैं, दो चार लाकड़ी ठा ल्याऊं। लुआऊं लाकड़ी? ना, मैं आपे ले आऊंगी, चल तू। जल्दी आ तो फिर। कसाई आगे बैठे। सारी जूती भर गई क्या हरामी सा। कित जागी? क्या हो गया? पूरा नीचर न मर ले। क्या हो गया? हो गया टेम आने का। के बात है? कुआ गई थी? फिर 2 घंटे का तो करे हैं सत्संग। सारा दिन करवाया और रात ने मुन का सो जा रहे। किसी बात करो हो स्याणा, न्यू बता, हमने रविंद्र ब्याया, सब तै पहले गीता मांग दी, सब तै पाछे जा करती, ना जाऊं तो बुरा मान जाए। रविंद्र ब्याह था तो ब्याह में उनका चली जा, यो के सांग होया, तीसरे दिन सत्संग उनका हुआ सै। उसके पोता का जन्मदिन सै, ज्यां तै करवा रही थी, और आज शाम ने बाला भी करवा रही है। तड़के उसका जन्मदिन होगा, डाक ने तो डोके ना दिए, इब उनका दूध की बाल्टी भरा लिया होगी। देख के गई थी मैं, अरे इब आके ईब देख दूंगी, ईब दे देगी। के देख देगी, 12 बजे सै, इब सांझ आला काटेगी के सवेरा आली करेगा, नू बता दे ना। इब या बाखड़ी हो रही है, तो लागी तार कुतारी होण पाठ आ जाया है, मैं के करूं? इस 5 रुपया खातर ओड़ या देख रहा हो, सजा के नाग लिया के। प्रसाद तो न्यू कहा करें, अक चाहे एक चीज हो, एक पतासा हो भी हो, लाख बराबर सै। ओहो, या सब भाई देवी ग्रंथा की, इसे ने बेरा ग्रंथ में लिख रहा सै, एक दाना ही बतेरा हो सै। लोग फिर भंडारे देखा खातर लगाओ सै, देख एक दाना बतेरा। वो तो अपनी औकात और अपना वो दिखावा है, जिस धोरै सै तो घणा ला, जिस धोरै थोड़ा तो थोड़ा। तो या दिखाऊं सूं मेरी सासू की, तेरी भी औकात घर नै रहण की सै। हाँ? देख कितनी कस कस कै बोलै, क्यों पड़ोसियां में सुणाण लाग रह्या है। मैं किते गलत जगह जा रही थी? सत्संग में तो जा रही थी। के सत्संग होया? चार लुगाई एक चुगली करी होगी, ए फलाणी उसी सै, उसकी छोरी इसी सै, उसकी बहू इसी सै, फालतू नाम सै। न्यू बता, चार आदमी बैठ जाए, वो चुपचाप बैठ जाए, होक्का पीण बैठेंगे, वहां भी किसी की बहू बेटी की बात ठा कर ले आओगे, इसी बात ना के आदमी चुपचाप बैठ जाए। चार आदमी बतलाओगे तो अच्छी बतलाओगे, रांडां की ढाळ कोनी बतलावे। यो तो वा खराब सै, वा फलाणी खराब सै, दाई तो ये चुगली चाल छोड़े। इब के काम अटक रहा था, न्यू बताओ मेरे बिना। आज पूजा की छुट्टी थी, ननद भाभी दोनों घरां थी, मैं कहा, बेटी मैं हो आऊं एक बार सत्संग में। मैं या कहूँ सूं, आगे जाणा छोड़ दे ना, फेर नू ना कही बुढ़ापा में के कैसा है। मैं ना छड़ूंगा डांडा गेर के, फेर देख ले, फेर नू कही। मैं तो खैर छोड़ दूंगी जाणा, फेर म्हारै कुण आओगा? काल नै म्हारै भी तो बालक होंगे, हम भी गीत गवावांगे, कदे सत्संग भी करवाणा पड़ जाए, बताओ फेर। म्हारै डेक बजा ल्यांगे, डीजे बजा ल्यांगे आड़ै। अच्छा, एक लाख दे, हाँ, दे जो आपे जुड़ जा, जिंदा डीजे बजा बजा दो, बड़े बड़े आ जा सै, ल्याऊं दूं, ठीक सै। ओड़ै जा सै, बजावै सै करताल, मारै सै, एड़े ठाली रांड पड़ी सै, ओड़े खामखा, और उन रांडां में तू भी रांड सै। इब बहू आए पाछै थोड़ा सुख होया ना, मखा बहू काम कर लेगी, मैं किते उठ बैठ राम का नाम ले लूं, तन्नै कति बर्दाश्त नहीं हो रहा। सारी उम्र तेरे तै पहले खेत में जा करती। ओ बनोणे, आगले की भाई बेटी सै, आगले नै बेटी दी सै, तू उस टाइम पर झोली पसार रही थी, किम्मी काम कोन्या जी म्हारे घर में, सारा गधी की ढाळ काम करे सै बेचारी। हैं, खेत में तै भी घास नहीं, अब तू चली जा ना, दुनिया बुग्गी में गेर ल्याई चार चार भरोटी, अपणे एक भरोटी कोनी आई सै। कितना दूध दे देगी वा, ढाक है, दे देगी वा? ईब ले आऊंगी जिब, के वार हो रही है। हैं? क्या ले आओगी? ईब यो टम टम करण लाग जाते, बादलवाई हो रही सै, फेर नू कह दिए, सरद गरम हो जाएगी मेरे, मैं पता सै जा कोन जा, टाला कर दी, फिर ये टकराई नहीं यार। तू इतनी ठाड ठाड बोलण लाग रहा है, एक भरोटी एक आधी बार मजबूरी में तू भी ल्या सकै है। अच्छा, मैं ले आऊं? हाँ, तेरे क्या हो रहा सै? तेरे हाथां कै मेहंदी लाग रही है, हैं? दो दिन तै इस बलबीर की बैठक में के कर ली, रांड नै कटिया मचा दिया। बोले बलबीर कै नहीं जागा, बलबीर कै मन्नै जाणा छोड़ दिया। अच्छा, वो बलबीर का ले रहा तू फिर। हाँ, ठीक कहूँ सूं, म्हारे तो तासां में ही भांज टोटा है, और तू ओड़ै अपनी है टकरा उड़ जा जाके नै। ताश किसने खेले थे? बोला ताश और घर का नाश। मैं तो राम का नाम लेण जा रही थी। ओ, ऐसा शकुनी कोन्या मैं, कदे स्याणी बणदी हो, सारा ज्ञान सै, पासे कोनी खेलदा उड़ै जाके नै, कदे न्यू सोचदी पासे खेल सै। नाम तो तासां का ही था। बस है। हैं? और नू किलकी मारेंगे एक दूसरे की, बाहण बेटी नै गाल दे के बोलेंगे, तू सा हार जाएगा। हम उड़ै गाल तो ना देते। पागल सां। सुणती नहीं किलकी। हैं? क्यों किलकी मारांगे? नू कहा रहा, हाँ भाई, भाभी, भाभी, वो जीत गया भाई, बस। के बता? दूर तै ही आवाज आ वीडियो रील बनाई घाल रखी तेरे धोरै किसे नै म्हारी। नू बता दे। इब जाऊं भीतर, कह दे तो। जाऊं भीतर है। ले प्रसाद ले ले। आग लगा दी इस प्रसाद है, मन्नै तो किमे चाहिए नहीं प्रसाद है। ठंडा दिमाग हो जाएगा। ओहो, फ्रिज सै इसमें, ठंडा दिमाग, बर्फ सै या। प्रसाद भगवान का सै यो, और नसीब आळे नै मिल्या करै है, सबके बस की बात ना आई हो। बस जो तेरा नसीब सै नी, वो बण्या रह बस। तू ही खा ली स्याणी। बणन तो ना देना मेरा, हैं? अकान के साथ लाग गया, 70 बात सुणा दी तन्नै। ठीक कही सै, मन्नै गलत कोनी कही। घर हो सै एक मंदिर है, कदे न्यू सोचदी हो, सारे काम घर में मिलजुल के कर ले, उस पर का होड़ कोनी होंदी। बहू नै कही थी कि माँ चली जा तू न्यार, फेर मैंने कही बेटी मन्नै खेत में जाणा है, चंपा न्यू बोली को तो आके भी ले आओगी, मैं चाल पड़ूंगी गेल्यां। इब उसकी माँ का फोन आ जा, तू डेढ़ दिन इन्नू कह दे ना, चौधरण, म्हारे तो सै ना, घर ना रह सै या, मैं तो इन्हें बाहर है ना घाल दी, कित्ते कोन्या काम मैं कर लूं सूं सारा। नू नहीं कहेगी मैं सत्संग में आधे कराऊं सूं, सारा तेरी बेटी काम करे सै, कह दे तो ससुर धोळा पै काळा लिख दूं मैं। मन्नै न्यू बेरा सै, अब तू म्हारा सासू बहुआं का लाड प्यार देख के जळण लाग गया, अर इतने बहू मेरे तै उल्टी सीधी नहीं बोलेगी ना, इतने न्यू आंगली लाखेगा। या उल्टी सुल्टी तो कोनी बोलती ना, बोलण लाग जा तो सही है, काम हो जाए। तू बुलवा देगा इसे? ठीक सै। बुलवा देगा या तो ना बुलवा देगा, ना बुलवा देगा। काम अपणा घर का कोनी करणा, फजूले काम में अपणा दाखला लेणा सी ने। न्यू कोन्या, पल्ली ठा लिया, दाती ठा लिया, मेरे कानी ना देखै, बढ़िया रहेगी। ये चाहे ओड़ै पड़ै, ओड़ै घास पड़वाऊंगा, ओड़ै ना पाड़ी, मैं तन्नै मैं मारूंगा तन्नै। तावळी आ जा। सारे गाम की लुगाई जा, पर हाँ, वो तो गू खागी, तू भी खागी। ये सासू न्यू का न्यू कोन्या अपणा, मैं चलाऊंगा तन्नै तड़कै, फिर चाली ओड़ै। ले भाई, यो राम भी है ना, जमींदार कति हाथ धोई गेल पड़ रहा है। इब के हो गया? बढ़िया धान लाग रहे थे, ड्रेन टूट गई, पाणी का भर गया किल्ला कति। सारी डूब गई धान? जमा कति। राम तो जमा हाथ धोए गेला पड़ गया। के करां, कोई फसल कोनी छोड़े, न्यू किस तरह काम चलेगा? और कर भी के सकां, जमींदार आदमी जमींदारी तो करेगा। इतनी बार कह दिया, इतनी खेती ना लिया करो, बचत तो होंदी कोनी, खामखां ही गुलाई करे जाओ। खेती करणा गुलाई कोनी होया करे, मेहनत होया करे। और के मैं इंग्लिश बोली हूँ? मेहनत गुलाई एक ही बात होवे। या थारी गामड़ू भाषा भाई, किसे के समझ में कोनी आवे। तो छोड़ दे नी इस खेती ने। अच्छा, कोई प्राइवेट काम कर ले। के फायदा है? 10-15 हजार रुपये मिल जाए, घर का गुजारा हो जाएगा। बस 10-15 हजार रुपये में गुजारा हो जाएगा? क्यों पागल बात करया करे? तो इब कितने के बचे है? 6 महीने की फसल बेचो, घर ते ही लाग गए सारे। तो बेशक घर तो लाग दो, जब राम देण पै आवै ना, छप्पर फाड़ के दिया करे, नहीं बेरा हो तो। मन्ने तो कै साल हो गए आई ने, मन्ने तो दिख्या कोनी कदे धन, भी आज तो धन हो गया घर में। देख, मेरा दादा खेती करया करदा, मेरा बाबू खेती करया करदा, उस तो घर चाल रहा है। अरे जो महल बन रहा है, उससे भी ज्यादा बन रहा है। एक बात बताऊं, दादा करे करदा, बाबू करे करदा, उन्हें रीत पै चाल लगा के। तो के दिक्कत है? दादा लाई जमीन से, न्यू से कोनी, चलो भाई, 5-4 किल्ले ठेके ले ले, हाँ, वो न्यू इसको लोभ में लेवा, हाँ, बेस के सारे ये किल्ले पड़ जाएंगे और दो दाने फालतू हो जाएंगे। कोई अलग काम भी करना चाहिए, पढ़ लिख के नौकरी लाग के दिखा। हाँ, ये मेरी उम्र पढ़न की से, सच में तेरा दिमाग चाल जा स्याणी। ये पढ़ने की नहीं है तो क्या बात होगी, पहले तो पढ़ना चाहिए था। तो पहला टाइम जा लिया, के फायदा है? सब जाए बस लिख पिट्टी जाओ। इसा बाबू हो रहा है, सारी हाण गालम गाल होया रहेगा। माँ का पीछे इस तरह पड़ रहा है, जानो बेरा नी के नुकसान कर दियो हुआ। तू मेरे गेल पड़ रही है ना, उस तरह बाबू माँ का गेल पड़ा है। रहने दे। धणी भी रह के सौ बात हो अगर आपस के, तू बीच में ना पड़या कर। मैं तो किमे कोनी कहंदी तने, जद इतनी जबान मारे तू, तेरा घर बसा रही हूँ रूसी र। अच्छा, मानना बस है बाबू अगर। बेरा ही नहीं, थोड़ी सी देर इन्ना बिन्ना हुई नहीं, के लेण गई है, क्यों गई है, बता। सत्संग में जाना कौन सी बुरी बात होवे के? ना, ना, फिर टाइम देख के जाया करें। राम के नाम लेने हो ना, घरा बैठ के भी ले सके बंदा। अच्छा। हाँ। फिर तो स्कूल में जाने की के जरूरत है, घरा ही पढ़ ले, और तो बाहर जाने की के जरूरत है, सारे काम घरा ही कर ले। स्कूल में कितनी देर रहे बालक? 4 घंटे, 5 घंटे, अच्छा, घरा आके पढ़ देंगे। बस रहने दे, काम नहीं हिसाब सर के करने चाहिए, बिना काम की नहीं लड़ाई करनी चाहिए घर में। हाँ, यह बात सही, बिना काम की लड़ाई नहीं करनी चाहिए। माँ तो या बब्बू आराम से समझा दो, देख, घरा काम से उस टाइम कर ले, जिस टाइम ठाले बैठा हो, उड़े चल जा। और वो तो किसे सत्संग हो आज का दिन, उड़े नरी चुगली पिटने लुगाई। देख, बाबू वाली रीत पकड़ गया नी, इब तड़का ना सत्संग सत्संग में मैं जाऊंगी, तने यही बात कहनी है। जदे तो कहूं, इन विचारां ने बदल। तू बुढ़ी होगी ये। हो जाऊंगी। सत्संग की जगह अपने खेत में जाकर काम करया कर, दो दाने फालतू हो जाए अपने। मैं कदे खेत में गई ना, तो कहने तो इस तरह लाग रहा, जनो कदे मैंने खेत का मुंह ही कोन देखा हो। तू बुढ़ी होगी, बेफालतू सत्संग में जाओगी। ठीक है, रोटी घाल दूंगी तेरे। ना, कोन खानी। क्यों, इब क्या हो गया? सवेरे भूखा बाणा निकलिया था। वो खेत की हालत देखी ना, बस किसान का तो उड़े मरना हो जाए है, उसकी तो भूख प्यास सारी खत्म हो जाए है। क्यों, खेती में वो पाला है, कति बालक की ढाल पाला है। और देख, उसका बालक जब मर जाए है, तो उसमें के बित्या करे, वो है किसान के ऊपर बित्या आज के दिन। वो मने बेरा है, फिर न्यू बता, अपने के हाथ बात है, मालिक ने करनी है, देवेगा तो यो ही देवेगा, कोसेगा तो यो ही कोसेगा। ये सरकार ने भी कच्चा काम कर दिया, बीच का वो नाला तो काट दिया इतना बड़ा, वो पक्का करया कोनी, टूट गया, के कर सका है। इब कहे के किल्ले मर गया अपने, किमे बच्या है कोनी। अपने 6 किल्ले लागे थे उस ड्रोन के साइड में, सारे पानी फिर गया है। जो ठेका वाले ले रखे हैं ना, उनमें फसल बच रही है, पर वो दूर थे उनते। हाँ, वो पानी चलदा चलदा ओड़ा भी जा लेगा, किमे नहीं आनी जानी। वो लगा रखे हैं ट्रैक्टर, ट्रैक्टर और नाल से दाब रखे हैं, पानी काढण लाग रहे हैं तो। बस, आए साल यो ही छापा रहवे, इन किल्ला ने कल नहीं ले लेगा, ठीक है नी? अपने किल्ला में पानी भरया से, ये किल्ला नहीं ले लेगा। तो इसमें बोर करवा देनी, मैंने कहे थी नी, एक दो बोर करवा के छोड़ दे। नहर घणी दूर पड़ा है अपने ते, बोर का खर्चा क्यों लगाओ है? 1 लाख रुपये फिर ट्रांसफार्मर धरवाने में लगेंगे। पताल में पानी चल जाएगा, न्यू कोनी कहंदी मैं, ट्यूबवेल लगाने की कोनी कहंदी तने। कितना पानी चल जाएगा? फिर पूरा खेत में बोर करवाना है भाई, 2.5 किलोमीटर का एरिया में बोर हो जाएगा 5 फुट 10 फुट में बस। बस, तने तो ज्ञान देना ही माड़ा है, तने कोनी बेरा खेती ऊं करण लाग रहे। थारे किल्ले पड़े हैं कति टिब्बे वाले, उड़े तो 100 आंगल बरस जाओ राम, 15 मिनट बस सूख जाएगा। और आड़ा अपनी जमीन थोड़ी तकड़ी। हे, म्हारी जमीन तो बहुत बढ़िया है, ची राम बरसो ची सूखा पड़ो, फसल होवे बढ़िया। हाँ, बाजरा 4 मण किल्ला होता रहे, बढ़िया हो फसल। बाड़ी बोई कै साल होगी थारे का बेरा भी तने। बस रहन दे, पेट भरा है नी म्हारा। कुर्सी भी टूट गई, गाम पड़ी पड़ी। माँ। हाँ बेटी, तू किधर ओड़ जा रही थी पूजा? कुछ ना माँ, वो भाभी कानी जा रही थी, वो पार्लर का सीख लूंगी थोड़ा बहुत, वो करे है। सीख ले बेटी, यो भी काम है, बढ़िया काम सै। जिसने अपना दुकान करके बैठ जाना, घरा बैठी नू ना बेरा कै हजार रुपये केर ले हैं। ध्यान तो सीख ले थोड़ी। हाँ। और तू क्या करने लग रही थी? मैं क्या करूं, या कुर्सी बगा दी, या टूट गई। हैं, तेरा बाबू है ना, बैठा था एक दिन, शुक्र टूट्या कोनी, तेरा बाबू पड़ गया। अरे, वो हांड्या जा, ये बदलना आई, इब कई दिन की टूटी पड़ी है, अरे, एक नहीं दिखता गली में कोई। कबाड़ी में बेच दिए माँ, इसका क्या करेगी? इन सोचो थी, मैं पीसे देकर इसने बदलवा लूँ मैं। तेरी भाभी के करा थी? पता नहीं माँ, घर आई होगी, मैं तो ऊपर नै आई हूँ भाभी का। मैं तो न्यू कहूँ, चंपा ने भी सिखा दिया तो रही है काम। खेती बाड़ी में तो अपना कुछ नहीं बचत होंदी, खामखा ही ना रविंद्र ऊँ दुखी होया रहा खेत में तो साथी, सारा तो डूबागी। अर अपना यू काम सीख ले ना, घर में भी दुकान कर ले, कति निरी कमाई हो इस काम में। बे माँ, इस बात का तो भाई नै बेरा है, भाई ए बता सकै है, आपां के कह सकां। मेरा तो जी करा साची देने। आए भाई के माथ बाहर जागा, उसने के बेरा कोन्या अक इबका जीरी में तो कुछ नहीं आणा, बाड़ी बोई थी, वा नहीं होई। बिरान माटी कर दी राम ने म्हारी कतो कती। देख ले माँ, भाई तै बात कर लिए, कहेगा तो भाभी ने भी ले जाया करूंगी। इब मेरी छुट्टियां चल रही हैं कॉलेज की, जाती तो है कोनी मैं। ए, तेरा भाई तो हाँ भर ले, मन्ने तो डर तेरे बाबू का हो रहा है। किमे ना माँ, बाबू की तो आदत सै बोलण की। मेरे तै न्यू कहा, इस छोरी ने बाहर ना जाण दिया कर कॉलेज के सिवा। मखा और नहीं ना घर में रोक के जूड़ दियो इसने, हैं? मखा कुछ काम धंधा सीख लेगी, के पता चाचे ताऊआं में बहू सीखण लाग रही, सिखाण लाग रही है, कर लेगी मखा कुछ। न्यू कहा, यू के बोला था, हमने साला काम टोह लिया, खामखाई में दिमाग खराब करे। बाबू ने किमे बेरा तो है नहीं आजकल की बात। बेरा तो सारा है तेरे बाबू ने, न्यू कह ना धरती के बीच का बेरा है, के आड़ै मीठा पाणी है, आड़ै खारा पाणी है, पर वो बात सै चला दे हमने एक आधी बार। किमे ना बेरा, वो मारता रहवै है पुराणे जमाने की बात, भाभी गेल्या जिते जा है सारी बार, न्यू भी कोन देखा, चल तेरी बोड़िया है, ना माथा मारा फालतू। माथा ना मारता, ओ मेरे खिलाफ भड़कावै सै, आप बढ़िया बणा है, न्यू सोचा है, सासू ने न्यू सोचा कि सुसरा बढ़िया है, सासू घटिया सै। मैं समझूं इसके सारे वो बातां ने। फिर भाभी ना मानती उसकी बात, भाभी तो उल्टा बाबू गेल्या लड़ती रह है कि तू माँ के बारे में के के बोला है बाबू। सही है जी बेटी, उन्हें भी तो बेरा है, अक माँ कुछ कहवै है, सूती ने मैं ठांदी नी, न्यू देखदी नी के खा रही है, के पा रही है, अपना सुथरा ढाल जुकर तू रहो है। मैं तो न्यू कह राखी है, बेटी तू मेरी बहू कोन्या, तू मेरी बेटी है। तेरा जी करे जुकर अपना ओढ़ पा अर खा पी, अपना आराम कर, मैं घर का काम है, यू तो देख करना ही पड़ेगा बेटी। न्यू कहा है, घर का भी क्यों करवावा है तू? तेरे बाबू को तो इस बात का भी दर्द है। या है माँ, घर आपका छोड़ के आवे है अगली, आगे भी आके उसने इसे मिलना चाहिए भी, हाँ चल मन्ने भी न्यू लागे आपके घर की याद ना आवे। पर बाबू का तो किमे नहीं कह सकते माँ, के मैं तो, तेरे मामा का फोन आया था, तेरी नानी बीमार हो रही है, न्यू कहा था आके आ जा बेबे। और तेरे बाबू आगे कहूंगी नी, जमा इतना पाट का पड़ेगा, सारे घर ना सिर पर ठा लेगा, जमा नहीं जान देंदा, न्यू कहा बहू एकली रह जाएगी। तेरी छुट्टी कोनी के 5-4 दिन की कॉलेज में तो? सै माँ, इब तो छुट्टी है मेरी, 5 तारीख तक छुट्टी है मेरी। देखूंगी बूझ के ना, मान गया तो उन्होंने भाभी कट्ठी रह लेंगी, फिर के दिक्कत सै, फिर या वो चाहे मेरे आए पाछे तेरी भाभी भी फेट आओगी ना, भी कई महीने हो गया आई ना। मैं तेरे बाबू तो मेरा इतना दिमाग खराब करा है। देख, तेरी भाभी ने बनाया होगा बेटी, मैं सत्संग में तो आई थी, फिर खेत में चली गई, आके ने वो काट्या है, गेरया है, मन्ने रोटी तो मन्ने भी ना खाई है, उड़े बस चाह पी थी, उन्हें प्रसाद खुआ दिया था सत्संग में। के लाग गया, कहण दिमाग खराब हो रहा ना। जवानी में तेरा बाबू कदे कुछ नहीं बोल्या करता, अरे बुढ़ापा में मेरे सटी आ गया, इतनी इतनी बात काढ के ल्यावा है, के रा के कंधा के कह दे, दिमाग खोपड़ी घुमा है। बुढ़ापा में आके बाळकां बरगा दिमाग हो जा है कईयां का, कई होवे है जो समझ जा है, कईयां के हो जा मति बाळकां जैसी। गेल्यां चल्या गया, न्यू बोल्या एकली काटेगी घाम में, दूर खड़्या रहा, न्यू बोल्या ठुआऊं ठुआऊंगा। अर दिन तने बोल्या सत्संग में वार करके आई है ना, इतने तने भी एकली ने दुखी होना पड़ा, कति इतना जिद का पक्का तेरा बाबू, साची दिमाग खराब कर दिया मेरा आज। मखा कटवा ले गेला कन तोड़े चाल पड़ांगे, न्यू बोल्या कति भी नहीं, न्यार की गठड़ी पाड़। अर एक भरोटा काट्या, जिब ल्याई दुखी होके ना। तू भाई ने कह देंदी, भाई ने ले जांदी। ए भाई भी बाबू तो गेले, तू भी बाबू गेले जा है। बाबू गेले ना जाऊं तो ठुआनिया तो कोई नहीं पांदा बेटी। रविंद्र तो खेत में जा रहा था दूसरे में, जीरी ने संभालन जा रहा था, भाभी ने ले जाती। काट आइए। भाभी ठुआ ल्यावे। ये तेरी भाभी भी सारा घर का कर कन थक गई थी। खेत क्यार में तो बेटी मैं चली जाऊं, क्यां ते दुखी करी तेरी भाभी। कोई ना, न्यू इमरजेंसी में तो चले जाया। मैं तो न्यू कहूँ पूजा, तू भी सीख ले थोड़ा बहुत बेटी, खेती का काम, काल ना पीले हाथ होंगे, खेती करदा पा गया ना कोई, तो देख काम तो सब ना करना पड़ा बेटी। माँ देख, मेरे तो नहीं होंदा खेती का, मन्ने तो गर्मी लागे है, कैली पावे मेरा तो जी। गर्मी तो बेटी सब ना लागे है, पर करना पड़्या करे, बहू ना कोई ना बिठावे। बेटी सब ना बढ़िया लागे, बहू अंदर न्यू कहेंगे। प्रकाशा। भाभी राम राम। हाँ देवर राम राम। आ गया? हाँ भाई, हाल तो कति माड़े हो रहे हैं, उरे ना जा। अच्छा। हाँ। ले भाई, हाथ ना हो जा, हाँ, खड़े। अच्छा। क्यां तो देवर, माड़े क्यां तो होगे? भाभी, के बताऊं, बेरा ना है, गांव के बाहर का ड्रेन टूट गई। हाँ, सुना था। ड्रेन टूट गई? हाँ। न्यू किस तरह टूट गई? वो तो हमने के बेरा, पानी ज्यादा आ गया ना। पानी का, बारिश होने लगी। हाँ, सही कहो है, ऊपर लाए कोन डटदा सारा दिन। हाँ। बहुत बारिश होने तो भाई न्यू को था, म्हारे सारे किल्ले में पानी भर गया, तो तेरे 2 किल्ले सारे लागे हैं, वो थोड़े ऊंचा पे हैं, तो उनमें पाणी वो छोड़ दूंगी मोटर चला के। अरे भाई, के बात करे तू? पहले तो गई डूब, मेरे डूबेगा तू भी। तो भाई, थारले किल्ले का पाणी आ बड़्या म्हारले में भी। क्यों, थारले उचाण पे थे, वो साइड में जगह बना के, म्हारले किल्ले नीचे पड़े थे, वो सारा पाणी उड़ै करा गया फिर। एक बात बता, तन्नै दाम बेरा, पहली बेरोजगार हो रहे हैं, ये दो किल्ले डबो रखे हैं, इनमें तू पाणी तार देगा, हमें दाव मारेगा के तू? तो थारले में धान तो कोनी, ताम तो न्यू कहो थे हम गुवार बोवांगे पछे, इस करके पूछूं मैं तो, खाली पड़े हुए। भाई, तन्नै बेरा नमी आ जाए फिर कोनी। फिर देवर, खाली पड़े तो के म्हारला में छोड़ोगे ताम पाणी? तो भाभी, तो ताम तो बांध करो न और किमें करो न, नहीं तो ताम फसल बोओगे ना, उस टाइम तक सही हो जाएंगे यार, पाणी भी सूख जाएगा। भाई रविंद्र, या बात तो कोनी बणे देख। हाँ देवर, अब्बल पाणी आ गया, के बेरा म्हारले किल्ल्यां लग भी आ जाए, फिर म्हाम कड़ै बड़ांगे? तो भाभी, थारले तो उचाण पर सै, कोई दिक्कत ना आणी। म्हामने तो पहला लाले हो रे दाण्या के। तो दाणे म्हारे ले आइयो दो बोरी भरा के, के दिक्कत है? दाणा काम तो छूट गया। भाई न्यू बता एक बात, दाणे मांगण जावां के? आराम तै, देख म्हारी मजबूरी बताई। अरे वो तो भाईचारा में देवां दाणे, और थारे होंगे आगे गाँव आगे जिब दे दी उल्टी सी। देवर, म्हारी बात समझ ले तू, तेरा भाई नौकरी करे करदा, वा तो छूट गई। इब दो किल्ले डबो रखे हैं, उनका सारा टाइम पास हो। तो नौकरी भाभी इसके लछणां सिर छूटी सै। दाऊ ढंग सिर रवा नहीं हो। मैनेजर गेली बना के राखा, मैनेजर गेली न्यू राखी न सींग फंसा के, वो क्यों रखेंगे फिर? यूं तो न्यू कह था, मेरा कोई खोटे कोनी। बताओ कौन सच्चे, आपके मन को डाकण का करे? सुने यार, बात उल्टा बोल्या करता वो, कै दिन सुनूंगा भाई? अरे तू मैनेजर सै, तेरा बॉस है मान ले, तो यार, वो तो कहूँ तो गए यार। रविंद्र, मैनेजर है, मैं तेरी बात मान गया, लेकिन हर बात पे उल्टा बोलना के यार? इब न्यू बता, उसकी बहू बन के रहूं के मैं? फिर थोड़ी तो सुननी भी पड़्या करे है, आप तो बड़े की। और वो सीधी बात है। काट दिया पूरा सुन सुन के ना। तो फिर क्या हो गया? उसका ट्रांसफर हो जाएगा। तन्ने बताई तो आज मन्ने बेरा पाटी। भाभी, वा कहावत तन्ने सुनी है ना, हाँ जी की नौकरी, ना जी का घर। या तो है देवर। इसमें। तो इसकी बात में ना आवे। अरे मैं कित भाभी ने बात में लियो यार, मैं तो काम की बात करना रहा हूँ, झूठे इल्जाम लगाना रहा। सही कहा है। रविंद्र, तन्ने पाणी तारण तन्ने अट गया, तू तो भी अटपट लगाण लग गया। ले, सच्ची बात कह दी, जो तेरे सुन चढ़ाएगी भाई। मेरी बात सुन, मैंने कोई गलती कोनी करी, वो मैनेजर था ना, हमेशा उल्टा बोलता मेरे ते, कै दिन सुनूं? फिर के बात होगी? मैंने एक दिन कह दी, तो उन्हें बाहर ताड़ दिया कंपनी ते। बड़्यां की तो सुननी पड़े है, आप तै बड़ा कोई ऑफिसर हो नहीं, उसकी सुननी पड़्या करे है। भाभी, इसका कोई कोन रखा है एक दिन भी। इसका समझ में कदे कोनी आओ भाभी। चाहे कितना माथा मार लो, भैंस का कितनी बीन बजा लो, कोई फायदा नहीं। बात तो छोड़, छुटकी छटकी। हाँ। ये मैं तो राजेश कन गया था। हाँ। बुलाया था, बोला, "भाई आज ये।" हाँ। उड़ै गया, उड़ै बात कोन बनी मेरी तो यार। तेरे शर्म भाज रही के? रोज रामायण लग रहा है, अगले चेची लगा रखी है, वो मसाला मुसला सीमेंट खराब कोनी, उसके घोल की छोड़ देगा तो। तन्ने तो तेरी दिहाड़ी दिखे खुद की, भाई मेरे 700-800 रुपये बन जाएंगे, अगला का लाखां रुपया नुकसान होने रहा, वो ना दिखता। पता कोई कंपनी में लाग रहा हो, कोनी मजदूर लाग रहे हैं, वो तो एक कोई कंपनी बताओ था, न्यू बोला भाई कोनी बना बात उसमें। हाँ तो भाई तेरा वो फीडबैक खराब हो गया ना, नहीं बनेगी फिर बात। सही बात सै देवर। हाँ। एक बार ये सारा गांव में बेरा यो बिगाड़ के आ रहा है, कौन विश्वास करे इसके ऊपर? कोनी करे। ये तड़का तू तो सींग फंसा ले, उसकी बेइज्जती करा दे कंपनी में। तू न्यू बता, छोड़, धान सारे डूबी गए तेरे ले? कती भाई साहब, पूछे ना बस क्या हाल है। ये तो राम भरोसे, पाणी कै दिन में उतरेगा थोड़ा मोटा। वो तो न्यू कहा ना भाई धाना में पाणी खड़ा रहे, वो बढ़िया है, लेकिन इतना नहीं कि कती भाई डूबे जावे। देख धान है इतने इतने, और पाणी आ रहा है इतना इतना ऊंचा। हाँ देवर। हाँ? तो इंजन तै पाणी तार देना उनका, इंजन अंजन लगा के, सुंडका संडका गेर के। तो उससे खातर पूछण ला रहे हो, ताम नाट गए। पाणी की तो आगे काढ हम नहीं बता। रविंद्र भाई, मानना फिर जा लागे नेड़ा, उसको तार दे। भाई देखो, न्यू है ना, एक जना बताओ, थारे समझ में कोनी आंदी बात का, तो तम बोलो भाभी, कहियो बोलेगा। मैं बताऊंगी। बता दे। हाँ। जो अपना वो रजाइन लागे है, हाँ। उसमें सुंडका गेर के उसमें तार दो पाणी। ना, ना, उड़ै कोई फायदा ना है। कहे कि म्हारा परला किल्ला बोर पड़्या है पुराना, उसमें तार दे। उसमें कितना, वो कितनी दूर पड़ा भाभी? 1 किलोमीटर दूर लेके जावे पाणी। फिर देवर सारी सुविधा तो कोनी मिले भी। सुविधा तो भाभी तम किसी ना करण लाग रहे। ठीक सै भाई, करां के, तू तो दिहाड़ी मजदूरी भी कर ले किते, मन्ने तो वो करते भी शर्म आवे। कड़ा कर लियो, 2 महीने हो गए, ठाला बैठा। देवर, काम करदे होण शर्म कोनी होया करे। तो राम छोटा बड़ा कोनी होया करे काम तै। तो भाभी, राम डटेगा, जिब्बे तो दिहाड़ी मजदूरी आला काम लगा किते चणाई पे। दिखा है के दिहाड़ी आला दिखा कितने आदमी? दिखा तो कोनी, इसकी शिकल ए बतावे है। तो भाई देख। तो काम करा, हाँ, देख ले। ये तो फिर भी खेती करे, इसकी शिकल देख ले। यार तू नौकरी जाया करदा, ड्यूटी पर जाया करदा, तेरी शिकल देख ले, तेरे तो यू छैल सै। तो भाभी देख, यो है ना। करना दो का साल 10 तो जावे, और तेरा के पी कर काम करके आवे ड्यूटी पर, पी कर सो यो सारी वजह इस नशा की है, नशा की। भाई रविंद्र, हाँ। आज या बात मारा है, जब इसका बाप देखना ना मन्ने, मेरा के बोला? बोला, छोरा तो 6 फुट का है, छोरी राज करेगी मेरी। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, मैं बोल देने दियो, तुम बीच में ना बोलियो। जिब इन्ने न्यू को बेरा था कि तू घूंट मार के सो है के। अरे देख, हमने बेरा था, फिर भाभी हमने न्यू कोन बताई, बिना गाँव किसे भाई का घर बसे है, के दिक्कत है? और फिर न्यू कहते, भाई जो भाभी आओगी थारा बड़ी समझदार सै, वो अपने आप घर बसा लेगी, उसने डांट देगी। मेरी बात सुन, बेशक भाभी कड़ लग घर बसावे, यो देख ले ड्यूटी करके आया करता, यो घरां बैठा है। ना, भाभी के अरे भाभी, जिस तै धाप रही हो ना, तो मैं मेरे लिए धाप रहा हूँ, अपना बदला मार ले भाई, कोई दिक्कत ना। ओ भाई, रविंद्र, डट जा। ना, देर में तो कोई जाऊं नहीं, दो दिन पाछे तू दबा देगा। हाँ? मैं क्यों दबाऊंगा? हाँ। इतनी परी बरगी भाभी रही। मेरी बात सुन, पत्नी हो पतिव्रता। ओए, देवर भाभी मजाक है, नहीं तो कितना सीरियस हो जाए है छोटी बात पे। ना भाई, मजाक खींच के खड़े हो जाएगा, सांझ रोटड़ी भी नहीं खावेगा यो। रोटड़ी के उत्तर बंगड़ ना मार दे। तेरा की बिगड़ा कौन, इसके जाम करवा देगा तू। भाई, मैं कहने लग रहा हूँ। बांगड़ी नहीं। ना भाई, देख, हांसी मजाक का सो बात है, देख, भाभी बरगी लुगाई गाम में नहीं सै भाई। अरे भाई, तू रहन दे, घणा पानी ना मार, आड़ै खड़ा होके ना। ले, पानी तो राम आण ला रहा, उन्हें डांट ले, तू मन्ने तू भाई अपना काम आया था ना, वो कर ले जाके ना। भाई, काम तो बनाया कोई। देवर भाभियां का लाड देख के। ले, जोड़ो भी नहीं। जब मेरा कदे बड़ाई करण लाग रिया। भाभी, पहले बुरा था, ब्याह पाछे है ना, मैं कदे तेरी तारीफ कर दूं ना, काला जीभ हो जल जल के। सही कहवे है। भाई, तू जा, अपना काम कर ले। ठीक, तू एक काम कर, मेरे के लिए खेत में चाल पड़े, किमे तो मदद करेगा। अरे, मैं दे दूंगा तेरी दिहाड़ी भाई। मेरी बात सुन, म्हारा किला ना तारिए पानी तू, कदे तू तू गल्ला भी जा इसका। मैं तो गेले जाण लग रहा हूँ कि मैं काम हाथ उठावा, कै रुपये दिहाड़ी लिया करे? मैं 800 रुपये। 500 रुपये दूंगा, आजा। ना भाई, 500 कोनी ना। भाभी ने कही एक बार। पूरा काम पड़ोसी का लग रहा, क्या दिक्कत हो रही है? तन्ने सुहाऊं कोनी मैं, ठीक सै? चल रहा भाई। मेरा जीवन करते हैं। मुश्किल तै काम मिल जाए बात कोनी। ठीक सै भाभी, राम राम भी मानिए। राम राम देवर। देवर हो तो इसे हो, सारी टेंशन दूर होगी एक ही बार में। देख कितना राजी बोला था। अरे क्यों सारा दिन खड़ूस लड़े जावे। यार, मन्ने तेरे तै कही थी, आया कोनी तू फिर भी। इब कित है? ना, मैं तो किमे नहीं करूँ थी, बस घर नहीं थी। चल ठीक है भाभी, आगे बाद में करूँ। किस तै बात कर दी? भाभी, वो मेरी फ्रेंड का फोन आ रहा था। फ्रेंड का फोन आ रहा था तो घर में बैठ के बात कर, छिप छिप के क्यों करे तू रे? वो भी घेर में। न्यू आ गई थी, बस थोड़ा काम करण आई थी तो आ गया उसका फोन जद। काम? अरे तू किसे काम का हाथ लगावे तू? इतनी बेवकूफ ना है तेरी भाभी, ठीक सै नी? जिस भी छोरी का फोन आवे, जिस छोरा का फोन आवे तो घरां बैठ के बात करया कर। भाभी, छोरा किसका? छोरी का था, बस वा काम की कहवे थी, मैं 2-3 दिन से जाण को लाग रही जाता है। कोई ना। कॉलेज का काम था थोड़ा। एक बात और बताऊं, ठीक है तू पढ़े है, कोई बात कोनी, लेकिन कदे भी कोई इसा काम ना कर दिए जो माँ बाप की नाक नीचे हो जाए। रही बात काम की, वो भी तन्ने सीखना चाहिए। तड़कै नै अगले घर जाणा है, किमे सीखेगी जदे काम चालेगा। सारी हाण इस डोडा नै हाथ में ले राखे, यो काम सिखा देगा के? तो भाभी सीख लूंगी काम ही पे, के टाइम पड़ा बतेरा, सीखती रहूंगी। कद? बुढ़ी हो जाएगी जद? के कहोगे तड़कै नै? भाभी थी घर में, माँ थी, के सिखाया? भाभी सीख लूंगी, थारे पे कोई बात ना आवेगी। घेर में तेरा कोई काम कोनी था, ठीक है? घर नै रह्या कर। ठीक सै भाभी। माँ पूछदी हांडै थी, किन्ने गई, किन्ने गई, बता। के जवाब देऊं मैं? देख ले भाभी। तो तन्ने पीछे पीछे हांडी जाऊंगी तेरे? तो घर तै घेर, घेर तै घर, बस ये दो जगह है, और किते तो मैं जाती भी कोनी। मन्ने कद कह्या भी तू और किते जावे? फिर थोड़ी घणी न्यू भी समझना चाहिए भी पीछे तै माँ बाप के सोचेंगे, बता के आणा चाहिए तन्ने घेर कानी आवे तो। भाभी देखी, इतने तो छोटे कोनी, छोटी छोटी बात बता के आओ। सही बात है, मेरी नणद तो बड़ी होगी, छोटे तो हम रह गए। कोई ना, हमने बता दिया कर, जो करना हो, हम ही कर लिया करांगे। इब के चाहो हो भाभी? मैं न्यू चाहूँ, पढ़ाई में ध्यान दे, फोन में ध्यान ना दे। ठीक। ये फ्रेंड फ्रेंड नी, कुछ काम कोनी आवे, सारी पढ़ लिख के आगे लिकड़ जाएगी। और तू इनका चक्कर में फिरे जाइए। कॉलेज का ही काम था, उसके खातर बात कर रही थी उनते, और किमे बात ना करूं थी। अर तू के कहवै थी भी मैं 2-3 दिन कॉलेज में कोनी गई, अर तू तो कहवै थी छुट्टी है, क्यों कोनी गई तू? तो भाभी न्यू है ना गई, बस थोड़ी आसंग ना थी, और के कहूँ फिर घर ने। आसंग ना थी? मन ना करा था थोड़ा जाण का। के बात, कोई तकलीफ चल रही है? ना, बस न्यू है, कमर में, पैरां में दर्द रहा था, जाता कोनी गई। अच्छा, तो फिर चल डॉक्टर के ले चालूं। ना भाभी, पागल हो रही है के तू? आज तै पहले तेरा हाथ पैरां में दर्द रहण लग गया, तो इलाज करवा इनका। भाभी, नू तो ठीक हूँ, मैंने ले ली थी दवाई, इतना कि मैं फिर तू डरे क्यों है? कुछ ना कहूँ मैं तने, पागल। भाभी, डरना क्यों था, बस। देख, मैं तेरी भाभी हूँ। अरे भाभी नी, माँ का समान भी होवे और एक अच्छी दोस्त भी होवे। जे तेरे मन में कोई ख्याल हो, कोई बात हो, जो तू बताणा चाहंदी हो, बताण नी पांदी हो, तो मन्ने बता सके। भाभी, इसा किमे कोनी, आपने न्यू लागे है। ठीक है। मैं नॉर्मली आ रही थी आड़े, बस बात करना, फोन आ गया उसका जब बात कर ली और तो। चलो, या तो अच्छी बात है, इतना तो मैं भी छाती ठोक के कह सकूं, मेरी ननद ठीक है, बढ़िया पढ़ाई करण लाग रही है। तड़के नै नी, अड़ोस पड़ोस में कोई ऊंच नीच हो जाए नी, लोग बोलण कोनी दे। अर मन्ने पूरा विश्वास है तेरे पर, जदे तो पढ़ाण लाग रही हूँ मैं, नी तो देख ले, सारी छोरियां ने ब्याह दी तेरी हाण की। हम भी कह सकां थे भी इसने और ब्याह दो, समझी? ठीक है भाभी। कोई ना, उदास ना होवे, इतनी बड्डी बात कोनी कही मन्ने तेरे ती, जो उदास होगी तू। अर रोटी कोनी खाई तन्ने? रोटी भाभी बस जी ना करा था ज्यांतै, फिर सोचा थोड़ी सी। क्यां तै कोनी जी करे तेरा? बेरा ना भाभी, अजीब सा लागे जावे है, मन ए ना करता किमे खाण पीण ने। तेरा बुखार बुखूर तो ना चढ़ा है? ना भाभी, बुखार तो ना है। तो न्यू कर, तेरे भाई के ले जाके अच्छे से भाभी, किमे बात ना है डॉक्टर के जाण की। तो फिर क्यों कोनी रोटी खांदी? मैं कई दिन तै देखूं, थोड़ी खावे तू, गुमसुम सी रहवे, ना किसे गेला बोले, ना सुथरी ढाल पढ़े। पहले तो कापी ले बैठी रहंदी, अर इब तू कापी भी हाथ में कोनी लेवे। भाभी, बस थोड़ी सी कह रही हूँ, मेरा कोनी शरीर ठीक, तो फिर इस करके जी ना करता, जब भी मैं कॉलेज में ना कोई बात नहीं, तेरो जी करे नी जद पढ़ लिए। कविता कने चली जाया कर, तेरी फ्रेंड कने, थोड़ी घणी देर आसे पासे जाओगी तो ठीक हो जाएगी तू। वो भाभी है ना, पर ना रेनू और क्या नहीं, पर ना एक भाभी है ना पड़ोस में, तो वा नई यारी कौन सी? हाँ, उस धोरै ना मैं पार्लर का सीखण चली जाया करूँ थोड़ी बहुत देर ना। किसने कही या भी तू पार्लर का काम सीख? माँ तै ही बात करी थी मन्ने, माँ भी न्यू बोली, "ठीक है, चली जाओ, तेरी भाभी ने भी सिखा देंगे, तेरी भाभी भी कर लेगी।" मैं तो कर लूंगी, ठीक है। माँ का भी दिमाग खराब रहे, न्यू कोनी पढ़ाई की टाइम पढ़ाई करण दे, सिलाई, पार्लर आला, यो बाद में सीखिए। मन्ने बेरा है तू सीखना चाहवे, लेकिन इब्बे नी, बहुत टाइम पड़्या है। भाभी, बस 2-3 दिन से कॉलेज में कोनी जाती, इस करके खाली थी मैं, चली जाऊं भाभी कने। देख पूजा, मैं न्यू चाहूँ तू पढ़ लिख के नौकरी लाग जे, तो तड़का ने म्हारी भी छाती चौड़ी होवे। देख, म्हारे छोरी नौकरी लाग रही है, अपना पैरां पर खड़ी हो जाएगी नी, तो आगे घर मिलेगा, और तने कोई काम इतना करना कोनी पड़ेगा। क्यों, ड्यूटी पर जाना, घरां आणा, थोड़ा बहुत करना पड़ेगा। Our new म्हारली ढाळ तो नी खेती में हांडे जागी सब दिन रुलदी, कुछ आणी जाणी कोनी। तेरे भाई का बच्चा किमे सब दिन खेत में काम करदा रहवे, अर मालिक नी के बेरा कद बरसात कर दे, कद सूखा गेर दे, सारी फसल खत्म हो जाए, कुछ कोनी बचता इनमें। भाभी, भाई ने तो पढ़ाया ही कोनी, भाई ने तो पढ़ाया घणा माँ बाप। कोई बात नहीं, तेरे भाई की तो टेम चली गई, पर तू नी पढ़ ले आराम ते। अच्छा, घेर में कोई जरूरत कोनी तने काम करने की, आपे कर ल्यूंगी मैं। ठीक। छोरी के के तकलीफ हो सके, बोली, हाड गोडे भी दुखे मेरे, सब दिन फोना में ध्यान रहवे, ना किमे खांदी। जरूर कोई इसका दिमाग में चाल रहा है, भेद पाड़ना पड़ेगा, माँ ने बतानी पड़ेगी, डांगर नीत दियो। इस लोग तै माँ टाटी बांध के गेर दे, देख सारे गेर दिए गोसे, सारा ऊँ भीज गया, सारा कति बुरा हाल हो गया चमासा में। के होगा इब इसका, गोबर बना दिया कति, कड़ै कड़ै मरूं एकली मैं। माँ। हाँ बेटी। क्यों लाग रही है इसके गेल उलझन में? लाग रही है, ये खागड़ गां हैं, गेर दे हैं, देख रामबरस का नंतर सुसर न्यू कही थी, माँ टाटी बांध के गेर दे इसपे, कति नहीं सुनाई करी जीब। हैं, देखिए गोबर बना दिया कति सारे गोस्यां का। कोई सूल गड़गी नी, थे कढवांदी हांडे जाइए, उन्हें ना आ जा, ना सारी हाण इनमें बड़िया रह्या कर। मेरा तो बेबे दिमाग कति सा हो रहा चंपा बेटी, देख देख कर लहू जला है। इतनी मेहनत गोसे पाथ का बिटोड़ा धरया था। माँ, तने के गोसे पाथने है, मने पाथने है। तू इतनी सोच करेगी, ये देखिए न्यूए गलने हैं चमासा में। तू पाथेगी तो तेरा आंगा नहीं लगदा, तेरी खुआत नहीं होंदी बेटी। हैं? तू के बाहर की है? और पाथ दूंगी। एक बात कहनी थी मने। के बात हुई, बता। की पढ़ाई मदरे आजकल? मैं न्यू कहूँ थी, पूजा का कॉलेज छुटवा दियो, स्याणी हो रही है, ब्याह थ्या दियो। बेटी, इस चीज का तो मन्ने भी बेरा, स्याणी हो रही है, फिर भी ये 5-4 महीने रह रहे हैं इसके, तो ये तो पूरे करेगी, इसका कॉलेज पूरा हो जाएगा। फिर या you parlour का काम सीखा है, यू सीख लेगी, फिर अपना इसका ठा के ना देख के कोई सुथरा छोरा कर देंगे पीले हाथ। के बात हुई, मन्ने बता। बात तो कुछ भी कोनी माँ, देख अड़ोस पड़ोस में जितनी भी छोरी थी इसके हाण की, सारी सासरे चली गई और आंदी जांदी सुथरी लागे। मैं भी न्यू चाहूँ मेरी ननद घर बार की हो जाए। आवेगी, जावेगी, कितनी सुथरी लागेगी। वा तो बेटी एक दिन तो ये बात सै, ब्याणी है, आवेगी, जावेगी, सारे काम होंगे। तेरे तै कुछ नहीं कह दिया पूजा नै? ना, ना माँ, तन्नै लाग्या वा मन्नै किमे कह देगी। माँ, तेरे तै कुछ कह दिया। मैं न्यू कहूँ थी, मेरे ताऊ का छोरा है, उसका रिश्ते की बात करे थे, फेर मन्नै न्यू सोच्या, मखा एक बार घरां पूछ ल्यूं, म्हारे घर में दे दियो उरै। के जुगाड़ सै, के कुछ छोरा कर रहा है? माँ, तन्नै देख्या कोनी वो, पिछले गेड़े कोथली देण आई जद गेल आ रहा था, कितना सुथरा है। सुथरा तो है, फिर बेटी नौकरी भी मिल गई उसनै। अच्छा, नौकरी सरकारी कि प्राइवेट? सरकारी। अच्छा। हाँ, एक ही छोरा है। हाँ, यूं तो खूंट खाड़ भी ठीक सै थारा। हाँ। ले, तेरे बाबू तै पूछणी पड़ेगी बेटी, मैं तो क्यूकर कर दूं। और फिर या तो ब्याह का नाम लेंदे शरमा ज्या है, भाज ले है। एक दिन कहूँ थी, तेरी मौसी का भी फोन आया था मेरी बेबे का, अक एक छोरा बोल्या म्हारी रिश्तेदारी में, वो भी सरकारी नौकरी लाग रहा है, बोल्या पूजा खातर कह्या, भाजगी, बोली माँ मन्नै इब ब्याह ना करवाणा, माँ शर्मावै इतनी है। माँ, कोई न्यू कह्या करे मेरा ब्याह कर द्यो, पहली तो मैं बहुत शर्माया करदी, फिर तम देखण गए जद मैं भी कितनी शर्माऊं थी, देख्या ही होगा तमने। या तो ठीक है बेटी, बेटी तो एक आधी ऐसी बेशरम हो है, अक जो मान ले ना शर्मावै, ना इतनी तो अपने उसमें रह रही है हिंदुस्तान में, अक थोड़ी बहुत शर्म। अरे, ये पार्लर की बात या सिलाई सीखण की बात तो सासरै भी सीख सकै। मैं भी देख ले, उरे आगे सिलाई सीखी थी, तमने भेजी। मैं तो तन्नै भी कहूँ हूँ, तू पार्लर में चली जा कर, ननद भाभी दोनों कट्ठी जा करो, कट्ठी आ करो, तू भी सीख ले। माँ, मैं अपने आप सीख लूंगी। अर इसा कड़े पार्लर का काम है, कदे कदे जरूरत पड़े या आईब्रो वीब्रो करवाण की, तो मैं करवा आऊँ। के जरूरी है सीखणा? तू तो करवा आ, दुकान करवा दूंगी तेरी, बहुत बढ़िया काम चाल रहा है बेटी, मेरा तो खुद जी करै, फिर मेरी सीखण की उम्र तो कोनी रह रही है, लेकिन दीद्यां तै कुछ नहीं दिखदा। माँ, कोई ना। लुगाई ना कई कई हजार रुपये लेके उठे हैं गल्यां पै तै, शहर में तो कति बेगन पाट रहा है इस काम का। के वो तो ठीक है, मैं सीख लूंगी और दुकान भी कर लूंगी। फिर न्यू कह्या करे, जिसके घर में बेटी स्याणी हो नी, उन्नै घणा हांडणा नहीं चाहिए। तो मैं न्यू चाहूँ, पूजा का ब्याह पाछे सारे काम आपे करने सीख लूंगी मैं। ए, किसी बात कर रही चंपा, या हांडती तो कोनी। वो सिर्फ वो तेरे ताऊ के चली जा उस बहू धोरै काम सीखण, और तो या किते जांदी है कोन्या, ना किते बाहर लिकड़ती, कॉलेज तै घरां और घर तै कॉलेज। माँ, मन्नै हांडण की बात कद कही है? मन्नै साखी बताई है, कोनी के? अर इसकी दो सहेली स्याली थी, बोले कईयां का तो न्यू भी होया, अक उड़ै खड़ी थी, आज फलाणा धकड़ा, और आज तक पूजा की तो थोड़ी शिकायत भी नहीं आई है साची। माँ, मानू मैं, तमने बढ़िया संस्कार दे राखे हैं, तो इतना तो भरोसा है मन्नै पूजा पर भी कुछ ऊंच नीच कोनी करे, लेकिन फिर भी आज का जमाना देख के, के बेरा कौन बहका ले। तो आगे खातर मैं न्यू सोचूं, भतेरी पढ़ ली, नौकरी मिलेगी तो इतना भी मिल जाएगी, नहीं तो कितनी पढ़ लियो तो ही कोन मिले। देख, मैं तेरा सुसरा आगे जिकरा करूंगी ना, तन्नै बेरा, तेरा सुसरा तो एक लाठी ठावैगा अर एक धरैगा, न्यू कहैगा, इसकी पढ़ाई भी नहीं पूरी होण दे, रांड। मैं जी बैठी हूँ तेरे सुसरा, तू जिकरा करिए, मैं तेरी हाँ में हाँ रखूंगी। देख माँ, जिक्र तो तन्नै करना पड़ेगा। मैं कर दूंगी, पर तू मेरी हाँ में तो हाँ राख देगी ना, तन्नै बेरा है, अक वो तो पाट पाट के पड़ेगा मेरे ऊपर। ठीक है माँ। न्यू कहैगा तेरे के पां पां टेक रही है, तन्नै छोरी नहीं सुहांदी, कदे वो न्यू कह दे, तन्नै बहू नहीं सुहांदी, तू बहू का ना ध्यान रख दी। देख माँ, मैं न्यू सोचूं भी किते खेती खाती आला का ब्याह होगे फिर तो मुश्किल हो जाएगी। खेती आपां करां, अपणा के बचे है? कुछ आणी जाणी कोनी रहवै। सारी हाण खेत में गुड़े जाओ, कदे किमे करना, कदे किमे करना, सारी दिन मेहनत करो अर फल कुछ नहीं मिले। तो जद करके मेरे ताऊ का छोरा का रिश्ता किते और हो गया नी, फिर आपां पछतावांगी माँ। बात तो तू ठीक कह चंपा, खेती करो, बोला खेती मेहनत सेती, अर मेहनत पै करी कराई पै ना राम एक मिनट में पाणी फेर दे, अर नौकरी लाग रहा ना, हर महीने तनखा आ जा अपणा। चिमे हो, आंधी हो, टोटा हो, नफा हो, लेकिन वा तनखा तो आवेगी। तनखा जरूर आवेगी। जदे कहूँ थी मैं। मैं भी न्यू सोचूं, खेती का तो इस पै बणै भी कोनी निकम्मी पै। न्यू कह, मम्मी, माँ, मन्नै तो गोबर में तै बास आवै, खेत में जाऊं, मन्नै गैर तै डर लागै, मेरे पै बोझ ठाया जा नी, गर्मी में बणै नी, कई बार जिकरा हो इस बात का तो। जदे तो कहूँ माँ मैं, इसके विचार देख के, न्यू देख के इसते इतना काम होगा, जदे करिए मन्नै बात। अर के बिगाना घर में जावे, अपना ही घर है उड़ै भी। जब अपना है ना, मैं करूँगी तेरे सुसरे तै बात, अर देख लेंगे, भैया दो पाँच चार महीने रह रहे हैं बेटी, इसका पूरा कॉलेज हो जाएगा, अर अपना ठा के ना कर देंगे, पीले हाथ तो करने हैं, बोले आज नहीं तो कल। ठीक है माँ, आज उनके भाती आ रहे थे, तू कोन बुला रखी? बुलाई तो थी बेबे, मेरा तो इसा बड़ा दिमाग हो गया, मैं तो इब कही ही भी याद आई है। ना मैं आड़ै की पांदी। नहा धो के, हैं, इसका बटोड़ा में के धर राख्या है? नहा धो के तो मैं लोट रही थी, एकदम तो मेरे नू याद आई, मैं कल राम बरस्या था, एक बार बटोड़ा देख आऊं, एक ना वा तेरी ताई कह थी, एक बोले वहां हांडै खागड़, बड़े सारा बटोड़ा गेर दिया हो, और वो भात आली याद ना रही, गीतां का बुलावा भी देगी थी। जा, इबे तो आए होगे, गीत गात गांदे होगे, चली जा। और चली भी जाऊंगी। चली भी जाऊंगी, अर देखे तेरा बाबू फिर क्यूकर किलकी मारेगा, उसने बेरा नी के एलर्जी है मेरे तै बाहर जाण तै। मेरे बाबू की तो आदत हो रही है, मैं आपे समझा दूंगी, वो तो न्यू करे जागा। चंपा, पाल्या कोन्या था तेरा सुसरा इसा, ये बुढ़ापा में बेरा नी के बात सै। बेरा, वो न्यू सोचे जा, बहू कल्ली काम करे जा, न्यू कोनी सोचदा भी इबे तो राम का नाम लेण की उम्र है, ले ले। कोई ना, बाबू की टेंशन ना ले। मैं तो सोच के हैरान रह जाऊं, मैं पहले कदे कुछ नहीं कहा करता, अर इब इतनी बात सुणा दे मन्ने। रविंद्र। हाँ बाबू। भिवानी चाल के भाई पायां नै दिखाओ भाई, सोजन सी आई, कौन सा डॉक्टर ठीक सै तन्नै बेरा हो तो। एक बात बता बाबू। देखिए। सारी हाण तासां के ऊपर बैठा रह है, थोड़ा हांडा फिरी करया कर। बेरा ना भाई, देखिए, इसे हो गए, देख, कदे कोई बीमारी पावै। थायराइड पावैगा और के पावैगा? न्यू तो लुगाइयां में आवे बीमारी, फिर आजकल सारयां कै हो जा, आदमियां कै भी, लुगाइयां कै भी। थायराइड तो न्यू घेटी घाटी में हो सुण्या है भाई, पायां में भी हो जाएगी। किते भी हो सकै है, यो शरीर सै, इसमें सारे रोग हर एक जगह हो हैं, किते उठा कर जा, किते उठा कोनी करे। अच्छा रे। हाँ, चल डॉक्टर कन ले चलो, कोई दिक्कत ना है। ना भाई, ये तो कोई दिन के रहेगी तो। तो बाबू, बस। छोटी बात ना करया कर। भगवान तो मेरी उम्र भी थारै लगावै है। रविंद्र, ये तो बेटा कोई दिन का है तेरा बाप, तेरा बाबू भाई कदे भी जा सकै है। बाबू, इतनी छोटी बात कोनी करया करै। पायां में सूजन तो आ रहा है, के कैंसर हो गया इसा? कैंसर और कर दे भाई तू। बाबू, मैं तो कोई कैंसर करदा ना। चालण के टोटे हो रहे सांड। तो बता तो दे, हांडा फिरी करदा नहीं तू, दिक्कत तो होणी है फिर शरीर में। हांडदा फिरदा रह ना आदमी, जब उसकी देह सही रहा करे। सांस चढ़ ज्या सी, खेत में भी कोन जादा, मुश्किल हो ज्या है। तो 4 बजे बैठ के जाओ, न्यू बता। वो भी कदे कदे, हफ्ते 10 दिन में एक आधी बार। वो पाले न्यू लिया, बोले, रोटी घणी खा ले सै। तो रोटी कम कर दे। न्यू जी हो रहा सै, बोले, उथल पुथल। बाबू, देख, तेरी खुराक सै तकड़ी। पहला देख, तू वर्जिश भी करया करता, खेती बाड़ी का काम करया करता, हांडा फिराई करया करता, देह में लाग्या करता। ये तू काम तो करदा कोनी, खुराक वा के हो रही, लोथा सा शरीर हो गया तेरा। भाई, देख, चार रोटी खाया करता, ये दो रोटी सवेरे खा सूं और भाई, दो रोटी दोपहर। और शाम वाली चार रोटी फिर, वो बराबर होगी, आठ रोटी बनेगी पूरी। चार कोनी, उसमें दो कर दी, छह रोटियां पा रहा। तो पहले तो गिण के ना खाया कर, जितनी भूख लागे ना, उतनी खुराक खा। खाया खाया किते ना जावे आदमी का। या बात सै, जो सांझ नै रोटी कम खा सूं ना, ठीक भी रह सै पेट। और कई बार तेरे कन चार खा लूं, तो भाई सारी रात टसकूंगा भाई, ना सांस आओ भाई। हाँ, तो फिर हाजमा खराब कर लिया तूने। अरे बाबू, पहले खाणा पीणा कोन रह रहा, मान तू मेरी बात ना, सारा जहर खावां हां पे। भाई, कदे कदे कढ़ी खा ली ना, जी तो रोग ही कट ज्या रोटियां का, मन्नै बड़ा मजा आवा सै भाई। तो बाबू, ये देसी सब्जी हो है, रायता हो गया, कढ़ी होगी, इस गेल तो दो रोटी आदमी फालतू खा ए ले सै, इसमें तेरा क्या खोट सै? हाँ, या तो सही है भाई। हैं, ये जो सब्जी ल्यावां हां, आजकल बाबू इसी घी ल्यावां हां, कम तै कम 1 घंटो उबालां नै, जिब जाके तो थोड़ी मोटी पकै, फिर भी कच्ची रह जावां है। टमाटर देख ले, पहले टमाटर कितने खटास हुआ करता, ये तो कितने फिक्के आवां जमा। बेरा कोनी के खाद, के नमक, के भगवान, के चाल गया, के कोनी। और सारे बस रांधा है कोनी। सारे अपनी करनी सै, अपनी करनी अपणा गाण लाग रही सै। जे आप इन देसी खाणा राखणा है, तो ये जो स्प्रे सप्रे करे हैं, ये तो या तो कम करो या फिर कती ना गेरो, तो देख खाण पीण सुधर सके है। फिर भाई, इस तै है ना, स्प्रे ना करे ना, इस तै अड़ंगा घणा हो जाए सै फसल में, और फिर वो जो किसान लेणा चाहे पैदावार, वो कोनी हुआ। तो बाबू, या हो जाए। न्यू बताओ, उस पैदा करो रुपया करे के गा, जब शरीर ही नहीं बचेगा तो। हाँ, या बात तो सही कहा भाई। पहले रे आदमी देख, 100-100 साल जी जाया करते, आराम तै हांड्या करते उस टाइम तक। आजकल कितनी उम्र रह रही है? 60 साल, 65 साल। अरे, भी घटती आओ है, 55 में। और तेरी वा पड़दादी थी, हाँ। 110 साल की होगी। हाँ, तो फिर खान पान बढ़िया था। 12 गामां काज करया था। हाँ, तो वो तो दिखेगी बाबू। हाँ, फिर ये उसका एक बात थी, हाँ। भुखड़े कोन छोड़े उसने खाणे, चाहे वो दो मुट्ठी, एक मुट्ठी, एक आंधळा रोज खाया करदी, और रूल था। हाँ, तो कटोरी में घाल लेंदी, बैठी बैठी है ना, चाबी जांदी, न्यू नी भुखड़ा ठीक हो समझ। हाँ, तो फिर चणे की खेती हुआ करती, चणे के लोग कम बो, राजस्थान के किल्ले में बसे थे, बड़े लोग चणे बो ले, वो भी राम भरोसे। हूँ तो आजकल और पानी की सुविधा कर लियो ना, थोड़ी मोटी खारा मीठा जैसा भी हो सका। और भाई, हम तो खुद देखोड़ी दादी म्हारी, और वा थी ना, के कहा करे उसमें, गेहूं की रोटी होंदी, चाहे बाजरे की होंदी, उसमें एक मुट्ठी बेसन जरूर गेरा करती चून में भर के ना। तो एक काम करना बाबू, फिर मैं बेरा पाट गया, तेरे रोग की के दवा है, मैं लाऊंगा आज बाणिए के तै एक बोरी चण्या की, और तू मिस्सी रोटी खा कर। अरे इब के घोड़ा बनूंगा भाई, क्यों पैसे खराब करे? पैसे? के खराब कर दी बाबू? वो तो भाई घर के चणे थे, तो कर लेंदे। तो के हो गया, मोल लियावांगे। अरे काल अपना बो ल्यांगे चणे किल्ले में, के दिक्कत है? बरानी धरती में ज्यादा सही हो चणा। तो ये फिर तो मोल ले लेने पड़ेंगे बाबू, अपना तो धान बो तन्ने बेरा है। या ऐसा। और आपा तो चाल जा, ये 5-6 हजार के कह गया। एक काम करांगे, वो मेरी माँ के मामे हैं राजस्थान बालसमंद में, उड़े चणे हुए हैं, तो मेरी माँ बाप फोन करवा देंगे, भाई काल चणे हो ना, तो एक दो बोरी राख दियो म्हारी, और इब भी पूछ लेंगे, उड़े मेरी माँ और मैं जा आवांगे, और एक कटला ठा लेंगे। एक के बोरी भतेरी फिर। तो एक बोरी हम भी खा लेंगे बाबू, हमने कौन सी धाणी मारी, दे दे, मेरे पेट निकलने लग रहा। अरे तू तो रेस मार सके से भाई, सवेरे सवेरे 4 बजे उठ ले बेटा, घूम आवे। बाबू, हाँ? जमींदार आदमी सोवै किस टाइम न्यू बता देना। हमने रात में पानी लगाना पड़ा है, दिन में डंगा पाड़ना पड़ा है। और बेरा ने के हो गया, नहीं तो न्यू कह से जो खेत में नाली नूली बनावे ना आदमी, कसिया काम करेगा ना, उसका पेट पावे कोन्या। और आजकल चाहे कसिया काम कर लो, चाहे ना कर लो, ये जेद पावे से भाई। तो के वो तो बता दी। है, बता। इसा डंगा खाओ है, पेट में गैस जाओ, फूल जाए आदमी। और देख, सारा का भांत भांत के रोग हो रहे हैं। बीपी कर गैस की समस्या तो हर एक इंसान को हो रही है, सिर्फ इस जहर के खाने की वजह से। हैं? सही कहा भाई। हाँ। अरे, हाँ। वो उसकी रामधारी की बुआ आ रही है। हाँ। और वा बीमार सी थी, न्यू बोली देसी दवाई दे है बामड़े, वा ठीक से कि मत गया, कौन दूध मुंह में जाओ उनके। बाबू, पहले नाड़ी बैद कित रह रहे से? बे नाड़ी देख के बता दे से। मैं तो न्यू कहूँ था, यो आड़े भी दे से, उसने बताया, छोरा तो बताई थी, मैं कह दी तेरी बुआ ने, यो ब्याणी कोन्या, यो नेहरू पार्क के स्यामी सही ना, मतलब, न्यू को नाड़ी देखा से भाई। नाड़ी देखे देखे, उसका बाबू था ना, जो ये फिलहाल बैठा उस दुकान में, उसका बाबू नाड़ी बैठा बढ़िया, वो तो बस न्यू देख दिया, रोग बता दिया करता, और उसकी दवाई भी लग गया करती, दवाई दिया करता वो भी ना की, लेकिन 15 दिन में माणस ठीक हो जाया करता। इब देख, वो तो राम ने प्यारा हो गया, ये साला छोरा है, वो फॉर्मेलिटी से करे बाबू, इन चक्कर में ना पड़िए तू। देख, मैं तो न्यू कहूँ, आज के दिन बीमारी आ नहीं बेरा पाड़ता है, दाऊ खून टेस्ट करावे और फिर दवाई लेवे। क्यों रोग पाओगा कि मैं दवाई ले लेंगे क्या है कि के फायदा, शरीर में नुकसान और हो जाएगा। हाँ, या बात तो सही कहा भाई। हाँ, तो फिर? शरीर में हो जाए नुकसान, मुश्किल हो जाए। ये बताओ, जाना हो सिरसे और बैठ जाए भैणी में, तो बंदा सिरसे कड़े तै पहुंचेगा? हाँ, सही कहा सर। हाँ, तो या बात है बाबू। बयान वो मानना को था ना, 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 ना। तू उसकी बात तो बना जी, मैं या बात कहूँ, कदे कह दे मेरे तो पिंड सूझ रहे से, मन्ने तो उसको दिखा दो ना। देख, एक काम कर, मिस सी रोटी खा और 5-10 दिन थोड़ा बहुत घूम फिर के देख, जे आराम नहीं होते मैं फिर डॉक्टर के चल लेंगे आप ही। ठीक से? डॉक्टर तो चल लांगे, एक काम याद आया। हाँ। यो बसा वो पास बनवाया था। हाँ। ये कई महीने काढे से, वो न्यू कह से पास मेला तो पूरा हो गया, वो कद के होगा, ये बागा चाल। बैठी रहो भी बोलो भी गई। के बोलूं, एक तो तन्ने आड़े लाके बिठा दी। वो तन्ने तो कही थी, गांव वाले देखे हैं। फिर गांव वाले तो देखे हैं, सही है, कौन थी वा तो। Our new बता, घर ना बात कद करे है? क्यां की? अपने ब्याह की और क्यां की? तो खेलण खाण के दिन पूजा अपने वे। तो यार, एक बात देख, इब तो आपा चोरी चोरी मिला हाँ, किसी ने बेरा पाट गया, कल ने घर ने बोलेंगे। और नू देख, ब्याह होए पाछे आपा दोनों इकट्ठे रवांगे, एक दूसरे की आंख्या के सामने रवांगे, हैं? या बात अलग कोनी? प्यार करनी डर लागे कि नहीं? देख यार, डर तो के है फिर भी। कितना प्यार करे तू मेरे ते? बहुत करूँ। दो जिस्म एक जान आपा, ठीक है ना? ठीक से, और बता। और तो सब ठीक है, तू ही बता। मैं भी ठीक हूँ। कल ना मैं बात कर रही थी तेरे ते। भाभी ने ना बेरा, मतलब बेरा तो के, बस नू ना डाउट सो हो गया उसने थोड़ा। किस चीज का? फोन पे बात कर रही थी, बट उसने किमे कहा तो कोनी। अक नू बोले किसका फोन था, फिर मैंने ना टाल दी, मखा मेरी सहेली का फोन आ रहा था। नहीं टाल दिया कर तू, ठीक है ना? हाँ, मैं करूँगा घर में बात, ठीक है? सारा कति बुरा हाल होया पड़ा। ए, कुण सी? आ जा बेटी। ए ताई, मैं थी। आ जा। ए, के कहूँ थी, माड़ा संग आऊँ थी बेटी, बुरा हाल हो रहा है। के बात रीना, घरां जा रही थी के? कई दिन में देखी। ताई, मेरे तो सांस चढ़ गया। क्या था, के कर काई सा? देख के आई। हैं। इतने गड्डी माई देखा। ए बेटी, मैं दोपहरी में लोट रही थी, फिर मैं ध्यान आई, मैं माड़ी साफ सफाई कर दूं, कई दिन हो गए थे आड़ा को। ए ताई, सही कहा है, सारी तूड़ी खिंडी पड़ी है जमा। ए बेटी, घरां तो तेरी दुरानी मन्ने कुछ करन नहीं देंदी, तो मखा इब घेर का संगवा ल्यूं, ठाली का मेरा जमा जी नी लागदा। सही कहा है ताई, दोनों रल मिलकर करोगी तो बनेगा काम तो। ए घर का तो बेटी करने ना देंदी, वा न्यू कहेगी माँ फिर मैं ठाली, सारा दिन बोले दोनों करके तो तकाजत है, और फिर मैं ठाली हो जिंग जी नहीं लागदा, और जी मेरा भी नहीं लागदा कति ठाली पड़ी का। आए ताई, ठाली तो कड़ो, कितने तो डंगोर बहन रखे हैं। घर का ना करण दी, डांगर पशु का ए कर ल्यूं थोड़ा मोटा। सही कहवै है ताई। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, आए बेटी, थारी खेती बाड़ी ठीक खड़ी है के? अरे ताई, अपणी तो ठीक ए खड़ी है। वो मेरा द्योर भी आया था, न्यू कहा था, भाभी, म्हारे तो सारे किल्ले डूब गए। और सारे डूब गए बेटी, उनका तो राम ना कती हमनै पाणी में बैठा दिए साची। कुछ तो ठेका पे ले राखे थे, अपणे घर की तो देखी जा, वो ठेका भी पूरा ना होंदा इबकै तो। सही कहवै ताई, ये ऊपरला भी जमींदार नै मारै है। आए ताई, मैं तो कोई काम आई थी तेरे पे। बता बेटी, के एक तो काम है? मैं वहाँ जागरण में बुलावे थे, प्रदीप और का जागरण था। अच्छा। अरे, पर बेटा एक बात और कहवै था। के कह था? न्यू कह था, वो काका घर को छोरी नहीं है, वा हमने किसे छोरा गेल्या बिवाणी देखी थी। पूजा? हाँ, पूजा की बात। आए बेटी, कोई होगा, कॉलेज में जांदा होगा, बैठा लियो, मोटरसाइकिल पे ते पां थे? ना, मोटरसाइकिल पे कोनी थे, उड़ै पार्क में देखी थी। पार्क में छोरी छारियां गेली होगी, के बेरा कौन छोरा होगा बेटी, पार्क में तन्नै बेरा दुनिया हांडै है। ना ताई, किसी कोई बात होंदी तो तेरा बेटा कोई किसे नै जाणदा कोनी, गाम गुआंढ का होंदा तो। के बेरा कड़ै का टिंगर था। इसी बात तो कुछ ना बेटी, मेरी तो बेटी सीधी घर तै कॉलेज अर कॉलेज तै सीधी घरां। आज ताईं तो हमनै वही बात सै, अक अपणी बेटी पे पूरा भरोसा है। ताई, आजकल का कुछ कोनी बेरा किसी का। वो काम हो रहा है, सूधी छिपकली मच्छर घणे खावै। इसा तो कुछ नहीं बेटी, मन्नै तो मेरी बेटी का ब्याह की कहें जिब भी शर्मा कर दूर भाज ज्या है। हाँ, जिब भी न्यू कहेगी, ना माँ, मन्नै इब ब्याह नहीं करवाणा, मन्नै अपणा पढ़ाई पे ध्यान देण दे, मेरा दिमाग ना खराब करया कर तू इसे जिक्रे करके ना। ए ताई, तेरा बेटा के झूठ बोलै है? बेटी, उसका धोखा लग गया होगा, कोई और होगी। ना ताई, वो के जाणे कोनी, पड़ोस की है, आसे पासे की हो तो बालक नै कह भी देवै, गुआंढ की हो तो। अर फेर जाणा था लाले, भाई बेबे थी तो पूछ लेंदा है, तू बाड़ै के करै है। जिब इतना न्यू देख लिया कि भाई एकली थी उड़ै। फेर उसनै सोच्या होगा नी, घरां जाके बताऊंगा, आड़ै के छोरी की जैसे के बेरा के कह दे। ना बेटी, आपस में चाचे ताऊ में न्यू ला ले, बेटी तो पहले गाम की भी इसी हो। हाँ भाई। तो चल राम राम। राम राम। पंचायत में तो आके मिन्नू का रोला मार भूलिया रोजेड़ा। गया था अक्का, फिर कोनी गया ना मन तोड़े, सारे बिना बात की बात करें। अच्छा रे। और कोई न्याय की बात करता है ना उड़े। वो छोरा तो गरीब बेस मिन्नू रे, वो डोली डाली पर रोला माचा था सार सूर खातर। काका माचा था, हम उड़े खड़े थे, लेकिन कोई किते की, कोई किते की, कोई हक की बात करता है कोनी, मैं तो अपना उठ के आ गया। भाई, पहले तो साझा की सार होया करदे, इबे पट मिली माच रही है भाई। चाचा, बात तो नहीं हो रही है। ब्याह कह के गया था घर ने, बोले, "चाचा आइए।" मैं भाई भैंस भूसा नुहाण लाग गया, उन्हें खोला बांधी करी, वार हो हाँ, गई। कहे थे, बोले, "चाचा किन्नू कोनी आ?" मैं कहा, "भाई, आओ तो था, मैं कहा, भैंस नुहा देखा था मैंने, फिर आप आए कोनी।" और फिर और तो आ रहे होंगे वो, राजवीर, किशन और जयकुमार कोनी आ रहे थे? और तो सारे आ रहे थे। अच्छा रे। हाँ। फिर वो तो यार आदमी तो ठीक है, उनका ही बल्कि कोनी रही, क्या बात है? कोनी काका, और थम बताओ। भाई, मारी तू आएगा तो जा लिए, ओड़े बैठे सां, जा लिए। जा लिए। अच्छा। कोई हक की बात करा कोनी था, उठ उठ के चले गए, पंचायत पाट गी। आखिर के था भाई, न्यू सा फीता मार ले रे। और भाई, कौन सा लिकड़ा से अपना भाई, वो सार दे रहा खातर पत्थर टेक ले रे, ना तो भाई टाला सा भाई, और तो के हो ही सकता। और न्यारी बरगी तो होड़ सा कोनी भाई, न्यारी काट ले तो ठीक से, क्यों कोरड़ा बजावे? सही बात। और कई अनाड़ी आदमी हो जाए है, गरीब आदमी की टिकली लगा दे हैं, दो आने में पाछे। और पहले ना भी सार होया करते, फिर भी न्यू कहा करते, "अरे, यो भी तेरा भाई से, यो भी बराबर में बस जाएगा, धरवा ले भाई पत्थर, तेरी बड़ी बात से भाई, वाह वाह हो जाएगी।" फिर भी लोग इस तरह तो न्यू कहा करता, "चाचा ताऊ धमकी में करोगे ना, वो ही कर लूंगा।" और आजकल तो भाई 1 इंच पर पुलिस आ जा से, 1 इंच पर भाई गांव इकट्ठा हो जा से। चाचा, भाईचारा कोनी रह आज। ना रहा। भाईचारा का नाश हो लिया जमा। भाई तो भाई बैठ जाया करते, वो टाइम कोनी रह रहा। पीसा धेला अपनी जगह पर से, आदमी अपनी जगह पर से, हैं? न्यू बता, अपने धान डूब गए थे। हाँ, धान तो ना भाई की माना रस्सी टूट गई थी। आया था रविंद्र मेरे धोरे। अच्छा। कह था, बोला, "भाई, तेरे किल्ला में पानी तार दूं।" फिर चाचा तने बेरा म्हारे भी दो ही किल्ले हैं। भाई, तेरल्या में कुकर पार वो तो, वो हो, हाँ। भाई, न्यू कह, म्हारा बचत हो, फिर तेरा नुकसान हो जाएगा भाई। हाँ, तो काम क्यों करे? ना न्यू तो छोरा लाग रहा, न्यू तो मेहनती छोरा सा, बेचारा पाइप पुइप चक्का था, बोल्या, उसका, जगीर का ट्रैक्टर ले जाके ना, और बरमा लगवा के कढ़वा दूंगा। चाचा, वो तो कर लेगा। बाड़ी आला भाई भैंस है, धाना तो जितना पड़्या रहेगा, सुसाई बदले न्यू से, ये तो ट्यूबवेल चलाया कर दे, यो राम बरस गया थी भाई, न्यू कहन लागे लोग पानी काट दिया, नूना काट दिया। हाँ, न्यू से बाड़ी में भाई बळ जाएगी तो मुश्किल हो जाएगी, न्यू खर्चा लाग रहा था। यहाँ से हाँ, या तो है। पानी हो गया उसमें। बिना खर्चा की नहीं हो चाचा। हाँ, या बात सै, करड़े काम हो रहे हैं भाई। रविंदर तो कर लेगा, मरे तो म्हारी आ रही है। भाई, तू भी कर ले भाई, तेरा क्या हो रहा है? क्या करां चाचा, काम छूट लिया हर जगह तै, सारा हाण देखते काम की बात नहीं बनती। खेती सै उसमें किमें होंदा ना, पतेली बोड़िया है, रात दिन चक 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 करी जा है। भाई देख, नू सै बालक तो पालने ही पड़ेंगे। या तो हक का, हैं? फिर नू बताने के बाद मैं राजी उठा ले बैठे घर में। भाई, इसे काम धंधे तो कोनी रहे, या फिर बिहानी कंपनी सै इसमें, या के बोला, बीटी मिल में पूछ लेना, कई काम के लाग रही है ना। गया था उड़ै भी, उड़ै भी ना बनी बात, नू एज ज्यादा होगी। एज तो भाई नू सै काम तो करूंगा, एज तो की ज्यादा होगी नू सै ले। तन्नै बेरा है, 30 तक दे ले उड़ै, अपनी ज्यादा अच्छा। बात लेंदे भी कोनी। हाँ। भाई देख, कमा के खाणा है ना, हम तो देख, काम करण में तो किमे शर्म ना होती। ना का कोई शर्म कोनी। हाँ। काम में कोई शर्म कोनी होती। और बिहानी भी घणी दूर कोनी भाई। ना। और किसे बाणी बुणी दुकान पे देख ले भाई, कोई परचून आली पे कोई लगांदा हो तो भाई देखे। लेकिन तो कराएगा कहीं, खाली बैठे के बाहर पड़ा करे। हाँ, दुकानां पर लाग जा, हाँ, कहीं ना तो अपना भाई ना तो सब्जी की दुकान लगा, वो देख ले, बेच ले, काम करने, काम कोई बड़ा छोटा कोनी होंदा। अपने चाचा रामफल कोनी? हाँ। उसके छोरे का फोन आया था कल मेरे धोरे। अच्छा। वो कहता, बोला, गुड़गांव आ जाइए भाई, एक सिक्योरिटी गार्ड की ड्यूटी है, और देख लेंगे फिर। भाई, तो अन्य बच्चा सै ना, तो उड़ै चले जा भाई। हाँ, कोई किसी ने कोन दे, आज का टाइम इसा है भाई, भूखा बैठा हो। जाना सांग सै घर ने, ये छोड़ के भी कोन जाया जांदा। भाई देख, नू सै, ये बदले, भाई, नू सै बोड़िया सै, संभाल लेगी। ये बाड़ के खाओगे? ये किसे 5-4 हजार रुपये दे, लेके देख ले, 10 दिन ना तो 15 दिन में कह देगा, भाई, पैसे हाँ, दे दे। चाचा, ये बात तो है। आजकल पैसा भी ब्याज ने कोन मिलता, लिहाज ने मिला है, चाचा। अरे, लिहाज ने भी करड़े काम को भरी रखा, चलो, हाँ। कदे हमारा काम कोन चालता। चाहे 1.5 तक भरया हो, फिर भी लोग नू कहेंगे, जहर खाने के पीछे कोन है? कौन दे चाचा? हैं? उन्होंने कहा करके, बोला, पहले स्याणे आदमी कहा करदे, बोला, पहले तो वो डूब जा है जो मांगण आ जा है, और फिर उसतै फालतू वो डूब जा है जो उसी नाट जा है। आजकल तो उसी नाटण लाग रहे हैं। भाई, डूबणा तो के सै, नू कह किसे जरूरत हो ना, जिबे पाठ आगे जा सै भाई। और पहले चाचा, हैं? भाईचारा में काम आया करदे ना, सोचते ले राड़ी से तो कोनी, तो काम आ जा, आज कोई काम कोनी आया। आजकल तो भाई सब तो रुपया, रुपया हो रहा सब तो बड़ा। हाँ। नू सै भाईचारा अपनी याद कोन करी रही किसी ने। एक काम करिए, संत रविंद्र ने भेजी मेरे तो एक बार। के बात होगी, मेरे तो बता दे भाई। ना, बात तो किम्मे कोनी। ये ट्राले भी बहाने के भाई से आओ सा, देख बाईपास रोड भी कट रहा सा। हाँ, भीतर कर लेंगे। हाँ, भीतर कर लेंगे, के स्वाद आओ। बस। ये टेम्पो, टेम्पो तो भाई कट जाड़े का। इसी यार सरकार कोनी जो गली बनवा दे है, ले हर जगह तोड़ दे ही ना। और मुश्किल तो रोड बनया था, गोडा गोडा खड़ी होगी इस समय। ये ना को रोकनी है भी तो कोनी है ना, रोकना चाहिए। बता। मैं तो ये काम हो रहे ना, या गली बनी। काम तो के था रविंद्र, तक में काम कोन था। ले मैं तो आप आगे बता दूंगा। परसों मैं भिवानी गया था। अच्छा। और अपने पूजा कोन थी? वो हमने छोरे गेल देखी थी। हैं? एक छोरे गेल देखी थी अपने पूजा में। बात पिछाण में आएगी मेरा, लेकिन छोरा पिछाण में कोनी आया, कौन था, किसका था। अरे कदे देखते ना, और किसा भड़ाका लग गया, अपना तो छोरी सी कोनी भाई। अच्छा काका, नू बता, अपने घर का बाल पिछाण में कोनी आया मेरा? हाँ भाई, कौन था फिटिंग कर वो? पिछाण में कोनी आया मेरे तो। उसकी पीठ थी अड़ने और पूजा का मुंह था अड़ने। देख ली भाई, दे टाबर टूबर पड़ा, मन तो देख मानती से तो हमने से संस्कार कोन दे रहा। चाचा, मेरी बात सुन, अपना मानना हाँ, घर का मानना हाँ, जब मैं तने कहूँ सूं। थोड़ा एक बार घर में बूझ भी लियो। अच्छा रे। हाँ। फिर उसको ओड़े जड़ कौन था, कौन कोन था, कोई बात हुई? चाचा, घर का आदमी से। चाचा, टेम कोनी आज। टेम ने क्या देख रहा होगा, नु कैसा? मैं तो सोचा पहली मैं एक बार चाचा के लिए बात कर लूँ। तो चाचा कोई गलत बात मत थोड़ी नाटक था ना। चलो का। भाई मत मुन्ना जाना, पछे जाऊंगा। पर ऐसे बात की छानबीन करूँ। हाँ, एक बार यार, पाँच तो धरती निकल गई तना। पिंकी। हाँ जीजी। के करे? बस कुछ ना, आज घेर कानी आ गई थी डोलण खातर। के बात, दुकान कोन खोली आज? ना, आज ना खोली, थोड़ी सी तबीयत सी डाउन थी, जद मको ना आज डोल ल्याऊं सूं घेर कानी। तबीयत डाउन है? हाँ। के बात, बुखार बुखूर होगी? हाँ, बुखार हो गया था। हाय बेबे, बुखार तो लागदा कोनी, चलो हो भी गया तो दवाई पानी ले ले, ध्यान रख्या कर तेरा। जीजी, रात ने एसी चला रख्या था और वो बंद करना याद कोनी रह्या, ज्याते थोड़ी सी ठंड सी लाग गई। बेबे, इन एसियां का तो यो ही छापा है, लुआ लिया तो दुखी, नहीं लुआ तो दुखी। न्यू सोचे जावां, देख फलाणा एसी लाग रही है, आपां भी लुआ लिया, फिर बीमार होंदे फिरां। हाँ जीजी, ठीक सै, तन्ने ना लगवाया तो। और तेली ढाल मैं भी बीमार हूँ यार, छोड़ इन बातां ने तो। न्यू बता, पूजा आई थी के थारे कानी? आज तो मन्ने दुकान ही ना खोली जीजी, और ना कोई छोरी आई, क्योंकि मेरी तो आज तबीयत डाउन थी ना। अच्छा, वो तो सवेरे की आ रही है, न्यू बोली मैं पिंकी भाभी धोरे जाऊं। ना ना जीजी, म्हारे तो ना आई। फिर वा झूठ क्यों बोली? वो भी मेरा आगे। बेरा नी छोरी का के हो रहा है, पार्लर सीखूंगी, काम सीखूंगी, न्यू सीखूंगी, अर आंदी है कोनी। या बात हजम तो ना होई मेरे। जीजी, पूजा मेरे धोरै आवे भी है ना, तो वा फोन पे ही लागी रहे है, काम पे तो ध्यान ए ना दे। मैं तो कह दी थी उसती, जीजी तन्नै काम ही ना सीखणा, तो क्यूँ अपणा टाइम बर्बाद करे है, अपणे घर नै रहा कर। बेबे, कहवै तो तू ठीक ही है, जिब उसनै काम ही नहीं सीखणा, फिर आवे क्यों उरै? और फोन आली बात तू ठीक है, सारी हाण फोन में बेरा नी के धर राख्या है। उस छोरी नै भतेरी समझाऊं, मानदी कोनी। न्यू कोनी, समझाया करो उन्नै थोड़ी बहुत। न्यू कोनी, थोड़ा घणा काम सीखे, अगले घर जाके काम करना पड़ेगा। आपां नै देख ले, पहले किमे काम कोनी करया करदी, अर इब सासरे में आए पाछे सारा ही धंधा फूकणा पड़े, के करां? ठीक है बेबे, देखूं मैं कित जा रही है। ठीक सै जी। दूसरी कै जाई पाओगी। ठीक। ले भाई, आज तो घामड़ा भी काढ दिया राम नै, कुश्ती तकड़ी मस करी है। घाम में सारा भाई। हाँ माँ। कित जा रहा तू इसे घाम में? ए माँ, खेत कान जाके आया हूँ। रोटी नी टूका टेम पे। सारा दिन खेत, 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 कति बुरा हाल हो गया। आ जा, छां में। हाँ, बोल। मैं तो इब्बे नू सोच रही थी, मैं रोटी लेकर ना जाऊं खेत में। अपणा नू बता, पहला पेट पूजा, फिर काम दूजा। माँ, कोई दिक्कत ना है, भूख लागे है ना, जिब अपणे आप रोटी खा लूँ मैं, और तू खेत कान ना भाज्या कर, मैं अपणे आप संभाल रहा हूँ सारा काम। अच्छा, न्यू बता, हम तो आड़ै पंख्या तळै लोट रे, रोटी खा खा के ना, तू तड़के चा चा पी के ना गया था, सारा दिन कसी ठाए हांड्या जा न्यू का न्यू। तो फिर के हो गया, के माड़ा हो गया? मैं तो फिर भी बाहर तो आया हूँ किमे। अरे भाई, काम करता तो माड़ा तो ना करता बेटा, फिर भी न्यू है, टेम पे खाणा पीणा जरूरी हो है। रविंद्र, एक बात और कहूँ थी मैं। कह दो माँ। मैं न्यू कहूँ थी, पूजा खातर चंपा अपणे ताऊ का बेटा बतावै है। हाँ, मेरा का जिक्र कर रही थी। हाँ। फिर तो माँ, भाई देख लियो। देख लिया, इब ना ब्याहूँ छोरी नै। क्यों? तो पढ़ै सै उसकी, या क्लास पूरी होंदी, एक साल का कोर्स और है उसका, वो और करवावांगे। बढ़िया सै अपणे पैर खड़ी हो जाएगी, बढ़िया नौकरी मिल जाएगी उसनै। बेटा, ये थोड़े दिन रह रहे हैं, पेपर अगले भी दुआ लेंगे, और कोर्स करवाओगे तो अगले करवा लेंगे, हमनै के दिक्कत है, जितनी म्हारे पे पढ़ाई गई, हमनै पढ़ा दी। तो माँ, इब अपणा ब्योंत सै उसनै पढ़ाण का, और देख, उसकी भी इच्छा ना है, ब्याह कर दें उसका। बाळक के न्यू कहा करै अक मेरा ब्याह कर दो। तो न्यू तो कोनी कहा करै, फिर आप इनमें दिखा है बात है। जे मेरे पे गैर चाल दी हो, कोई हरकत कर दी हो, तो सोचां भी, भाई छोरी नै टिपा देवां, उसके हाथ पीळे कर देवां। देख, पूरा ध्यान उसका पढ़ाई के ऊपर है, राह जाओ है, राह है। भाई देख, गेल्यां तो बेटा जा कोन जा बाळक के, इब न्यू कह दे, अब पीछा करै है, मान ले कित कित हांडै अपणे बाळक के गेल्यां। तो माँ, आपका बाळक विश्वास हो ना, वो गलत कदम ठाया भी नहीं करता, और जिसके ऊपर विश्वास नहीं होगा, तो उसका पीछा करे जाया करे माँ। और मन्नै न्यू भी सुणी है, अक जिसका घणा आदमी इसका भरोसा करे है ना, वो ए भरोसा तोड़्या करे। तो माँ, भरोसा तो तेरा मेरे पे भी सै, और मेरे पे था भी, और आगे भी रहोगा। मैं कद तेरा विश्वास तोड़्या है? बेटा, जिबे तो कहूँ, छोरा में छोरी में फर्क हो सै। ये माँ सारे मन के बहम होया करे। मन के बहम कोन्या बेटा। छोरी आज के दिन चांद के ऊपर जा ली सै, और थारी वा पुराणी सोच सै माँ। इब या कामयाबी के राह चाल रही सै, ताम इसनै स्कूल में ठा लोगे, अगले के बेरा पढ़ावैं ना पढ़ावैं, के बेरा किसे मिल जावैं। आपणे चंपा तै पढ़ाया है अड़ाए पछे, वा भी कह थी, "भी पढ़ लूंगी मैं तो।" मेरे तै घणी फालतू पढ़ रही है, बीए एमए कर राखी उसने, आगे वो कोर्स करने के दिन है, फिर आप इनके पढ़ने भेजी वा। रविंद्र, पूजा के साथ की सारी छोरी ब्याही गई, और बेटा मन्नै रात नै नींद कोनी आई। मैं न्यू कहूँ, इज्जत तो अपणी नै ब्याह के ना विदा कर दो, उससे में भलाई है अपणी। तो माँ, तेरी आसंग कोनी होगी, जिब तक नींद ना आई होगी, और दिन फै फै सो तू, जगाई जागे है। भाई, ये क्यूकर समझाऊं तन्नै? तो समझा दिया तन्नै, कहणी तो कह ली, मन्नै दिखता ना कुछ। तू बात कर ले एक बार पूजा उसतै, चंपा तै बात करके और उड़ै फोन मिला के ना बात कर, ठीक है? उसने मेरा का जिक्र करा था, मैं ना छोरा सुथरा, मन्नै भी देख्या था, वो आया था पिछले साल। तो माँ, अपणी छोरी कोई कमी सै के, के अटक रही सै किते या? अरे छोरी तो सारे ढाल की ब्याही जा करै है, पर वो छोरा सुथरा है, काम भी बढ़िया, सरकारी नौकरी के लाग गया। तो के वो बड़ी हाथ लिकड़ जाएगा, फिर न्यू बता के राखी ते इसे अनजान आदमी मिलेंगे, के राखी से लिकड़ेंगे, कम तक उन तक कहण जोगे तो सां, रिश्तेदारी तो हमारी पहले हम। ओ तो न्यू धर्म धक्का कोन देवां एकदम आप ही, न्यू ना टेंशन लेओ तू, इसी कोई तावळ ना है। जो ना अपणी छोरी पसंद आ रही सै, तो वो भी डट सके साल दो साल। वो तो बूझे तो बेरा लागेगा, उन्हें पसंद आ रही है कि ना आ रही है। भाई, मन्नै तकाजा, थमनै बेशक तकाजा ना हो, ठीक है? तो तम क्यों तकाजा कर रहे हो? टाइम बहुत खराब आ रहा है रविंद्र, बात ना समझ बेटा। टाइम खराब कोनी, लोगां के विचार खराब होया करें। टाइम तो उसा है, उसा दिन हो, उसे रात हो, उसा सूरज लिकड़े, उसे चांद लिकड़े है। या बात तो तेरी मानू हूँ। फिर? पर बाळक का मन बदलते आनी ना, वार ना लागती। माँ, कोन बदल्या करे न्यू मन? इतने साल में नहीं बदल्या है, इतने साल में स्कूल कॉलेज सारे कर दिए, कोई पढ़ाई, इब कितना बदल जाओगा? के कहूँ भाई तन्नै? माँ, जे कोई मन में तेरे बात सै उकड़ दुकड़ सै, तो आज सीधी साफ साफ बता मन्नै। न्यू घूमे फिरे क्यों कहण लाग रही है, फिर तू न्यू बता। वा तेरी भाभी कह थी एक दिन, न्यू बोली, अक मन्ने पार्क में बैठी देखी थी पूजा, मेरे तो उसे दिन के गोली हो रहे हैं। तो वहाँ क्या हो गया फिर? पिकनिक पकनिक पे गए होंगे बालक, कॉलेज वाले बालक जाया करें। छोरी कोनी थी उड़ै कोई, न्यू कहे छोरा बैठा था कोई, और उसका पाछा मुड़ रहा था, उन भाई ने देख्या होगा। मैं तो न्यू कहती उड़े पाड़ा उसका गेर कै ना, और पूछा छोरी ने के बात सै। छोरा बैठा था? तो उसके कॉलेज का और बालक कोनी थे उड़े? और कोनी था कोई भी। जिबे तो कहूँ हूँ, मका मन्ने रात नींद नहीं आंदी। तो माँ, या बात तन्ने पूछी उस पा, पूजा पा? मैं के बूझूँ, आ गया मर लेगी बेटा, मैं बूझूंगी तो। तो किसी सी बात है तो अब बता इसका पड़ते खुल के। वा क्यों बताओगी? तो माँ। कदे कोई बता करे गलती करके ना, अगर मैंने गलती कर दी, जाए तो मैं कहूँ। तो माँ, कई बार आंखें देखी भी गलत हो जाया करे, काना सुनी भी झूठी हो जाया करे। भाई, आज तो पहले तो किसी ने ना कही, हैं? इतने दिन होए जान लाग। तो उनकी के तसल्ली है, वो अपने घर आग लगाना चाहते हो, के बेरा इस बात का? उनने के पूजा तो दुश्मन आई है, वो क्यों खामखा किसी की बेटी की इज्जत खराब करेंगे, न्यू क्या कहना है? माँ, पड़ोसी है ना, घर पाड़न के आगे ना सारे, और फिर भी आप तसल्ली पूजा पे करांगे। चलो, उनने कह दिया, आप ये मान भी ली, लेकिन अपना पेटा जिब रहेगा जी, पूजा सच्ची बात बताओगी। बूझ ले भाई तू, मन्ने तो बूझ्या ए ना है। तो माँ, या बात बूझनी चाहिए थी। या बात कर उसकी भाभी पूछे, के ताम पूछो, भाई पूछता सुथरा भी ना लगेगा। भाई, चंपा तो ये कहूंगी, खामखा ही वो बात है, अक मैं बूझूं और उस पर दाब दूं और के बेरा के कदम उठा दे, फिर सामने कहोगे, अक तन्ने धमकाई होगी। मैं तो चंपा तो कह दूंगी, आए बूझ लेगी प्यार तो। चलो, भाभी कोई बात कोनी। आ कालिया, उड़े रुक जा। कोई बात ना माँ, देखी जाए किमें हो जाए। ठीक सै, मन्ने कालिया बुलाना ना रहेगा। देख ले के। हाँ, और रोटी राटी मैं शाम ने खा लूंगा की, ठीक सै? दिमाग खराब है तेरा। वो बाहर देखना रहा, खेत में जाना हमने। रोटी खा के जाइए, एक बार न्यू कह दे, भाई, 2 मिनट में आया, मैं रोटी खा लूं। उसकी दाना में स्प्रे मारना है, वो अपने भी स्प्रे मारा सी बात था। सारा दिन यू काम में काम रह जाएगा, करण जोगा ही ना रहोगा, फिर कुछ ना ही पेट में गेरेगा तो। अरे भाई, 20 एक मिनट डट जा। अरे तू बैठक में बैठ जा, तेरे खातिर चाय बनवा दूंगा। हाँ, बैठा दे बैठक में, सुना जा। चलो ठीक सै माँ। के कह रही तू? बाबू, के कौन थी, माँ गेल पड़ रही है, ब्याह, ब्याह, ब्याह। इबे के है बाबू, इबे तो मेरा कोर्स भी करने है, कॉलेज भी पूरा ना होया इबे मेरा। ए बेटी, तेरी माँ गलत कोन कहंदी, ठीक कहवै सै। और घर में स्याणा टाबर हो जा ना बेटी, पीळे हाथ तो करणे पड़े सै। तो बाबू कर दियो, इबे टाइम पड़ा है, कर लेण दो मन्ने, कि मैं अपने पैरां पर खड़ी हो जाऊंगी, थमने भी सहारा हो जाएगा। बेटी, देख, टेम आजकल तन्ने बेरा जिसा सै, कॉलेजां में रोज होणा फलाणे ढकड़े, पर माँ बाप न्यू सोचे हैं, भाई, बेटी सुवासण हो जाए ना, अपनी इज्जत बचाण के मारे अपने ब्याह थे तो ठीक रह सै। बाबू देख, हाथ की सारी उंगली एक सार कोनी होती। आप लोगां की बातां पे ध्यान दो हो। ये लोगां को लाडो, न्यू बता ए, सब ब्याह करन, कौन कोन करता अपनी बेटियां का ब्याह, हैं? और मैं भी न्यू सोचूं हूँ, भाई, मेरी बेटी के अपने गेड़े हो जा और मैं गंगा नहाए हो जा, मैं भी अपन भार उतर जा मेरे पे भी। बाबू, इबे रहण दो ना, इबे तो टाइम पड़ा है, रुक के कर लियो। मैं न्यू तो कोनी कहंदी अक जमा ए ना करवांदी, पर टाइम है, थोड़ा दे दो इबे। तो तू न्यू सोचा ना, भाई, मेरी पढ़ाई छूट जाएगी, सोचा ना, मेरी कॉलेज छूट जा, तू जावे है, सोचो तो मेरी बेटी का ऐसा ही घर में रिश्ता करूंगा कि अगले तो ना पढ़ा लेंगे, चिंता ना करे, ठीक है? बाबू, या तो कहण की बात होवे है, अक अगले पढ़ा लेंगे, कोई ना पढ़ाता किसे ने, किसे ने किसे की चिंता कोनी होंदी, बस अपना अपना देखे हैं, उन्हें काम की हो जाएगी, वे काम कराएंगे, बस उन्हें लालच हो जाएगा, कोई ना पूछेगा पढ़ना है ना पढ़ना है। बेटी, तन्ने न्यू कही थी ना, भाई, पांचों आंगल एक सार कोनी होंदी, ये तो बेटी ने कही है ना रे। इब अपना देख, बबलू और का, वा बहू आई सै, उसने आप पढ़ावे सै, ये दोनों घर ने कोई ना पढ़ावे, तो सारे आदमी भी एक से ना होंदे। इसा परिवार ढूंढूंगा, हंसमुख, मेरी बेटी जमा राज करे और पढ़े तो भाई पढ़ ले, आगले चाहे तू कोर्स करे तो कोर्स भी नहीं कोना टांग ले, ठीक है। और इस बात ने काली नहीं मान्या करे बेटी। और रिश्ते तो बेटी, ये तो देख, ये तो नियम हो सै संसार में, जो भी कोई जन्म ले है भाई, पढ़ है, लिखा सै, फिर ब्याह हो सै भाई, फिर आगे बालक हो जा सै, या तो लाग सै आदमी का, इस धरती माता जन्म लिया हुआ सै, सब ने अपने अपने काम करने पड़े सै। तो बाबू, मना तो नहीं करी। बे बेटी, तू जिद्दी क्यों बांधा सै? हम के तेरा बुरा सोचा हाँ, अच्छा ही सोचा हाँ। तो बाबू, इबे ना कराना मन्ने, बस कह दी ना, बार बार ना जिद्दी क्यों बांधा है? इब तेरे तो 6 महीने छोटी सै, किशन की छोरी देख, उसके भी गेड़े कर दिए। और वो तो मेरे जिक्र आके करा था, वो एक छोरा पुलिस में लाग रहा था। जी तो मन्ने न्यू कह दी, भाई, पुलिस में तो लाग रहा सी, मेरी बेटी ने पढ़ाऊंगा मैं। फिर इब के हो गया बाबू? इसा तावळा तै। ए बेटी, के करूं, जिस तेरे हाण की ब्याही अपणे जहान छोरी, थोड़ा मलमलाहट आवै मन में, नू हो जा सै। देख, म्हारी गुड़िया तो अपणे पढ़ै सै, देख, घर नै सै, इन्नै गेड़ी भी कर दी। फिर तेरी माँ भी जी करे, भाई, करे है, नू ली अपणी छोरी का ब्याह कर देंगे, ठीक सै अपणा। फिर मैं सोच लिया, भाई, अपणा करां जिक्र की तो, फिर कई जगह जिक्र कर जाए सै मन्नै। और के, जय भगवान आगे, नू नै सत्तू आगे, मुकेश और के, वो नू ले, फिर मन्नै नू जरूर कह दी थी, भाई देख, शराबी नहीं होणा चाहिए, छोरा नौकरी लाग रहा हो तो ठीक सै, नौकरी नहीं लाग रहा, जमीन जामीन अच्छी हो भाई, देख, कल नै मेरी छोरी की खरामाटी नहीं होणी चाहिए, दुखी नहीं हो, मेरी छोरी राज कर दे। वो नू ले ताऊ, तेरा पेट का पाणी कोनी लांघण द्यां, और तू चिंता ना करे, अपणे बेबे का ब्याह ना सुथरे घर में करवावांगे। बाबू देख, जब तन्नै इतनी चिंता है कि मन्नै आगे दिक्कत ना होवै, कि मैं बाहर ना जाणा पड़ै या कुछ ऐसा, तो आप न्यू सोचो ना, मैं पढ़ लिख के ना खुद नौकरी लाग जाऊंगी, तो मन्नै के जरूरत है किसे की या किसे के कहवे मैं वो करूंगी, मैं किसे की गुलाम बण के रहूंगी। बाबू, मन्नै ना भरोसा, मन्नै तो देख पढ़ाई करणी है, नौकरी लागणा है। अर इबे ना दो चार दिन में एक टूर जाण आळा है, उस खातर भी थोड़ी तैयारी करणी है मन्नै। क्यां का टूर है? वो छोरी जावेंगी, कॉलेज आळे लेके जावैं हैं बाबू, आड़ै जावैं हैं, बस शिमला जाके आवेंगे। आए बेटी, के करेगी, ये तो बेफजूल के खर्चे सैं। बाबू, किमे खर्चा ना लागता। हर एक लड़की पे है ना हजार हजार रुपये मांगे हैं, किमे घणे ना मांगे, अर इतनी सारी जावेंगी, कोई ना, आप तो न्यू करदे रहो हो। ना, और तो वैसे जाओ तो जाण दे, तू ना जाइए दे, मन्नै तो सांग अच्छा लागे। बाबू देख, न्यू ना करे, तू सारी बातां में ना करता है। जोण सी मैं नाटण लाग रही, उसमें तो हाँ भर रहा है, जोण सी मैं हाँ भर रही, उसमें तो नाटण लाग रहा है। रविंद्र नै बेरा पड़ गया, रविंद्र भी रोळे करेगा। रविंद्र नू सै, मन्नै बेरा सै, तन्नै पढ़ाई नै कोनी नाटदा, तन्नै कॉलेज में घाल सै। फिर यो काम बता दिया ना, टूर टार जा है, वो इस काम तै राजी ना होगा। क्यों मन्नै रोळे करवावै सै बेटी घर नै? मेरे सर पर चढ़ेगा, न्यू कहेगा, "बाबू, तन्नै छूट दी होगी।" भाई किमे ना कहता, भाई तै मैं आप बात कर लूंगी, भाई तो राजी हो रहा है। थाम ए नाटदे रहो हो, माँ नाटदी रहवै है, भाभी नाटदी रहवै है। थारै बेरा नी के दिखै ऐसा। बेटी, नू नाटूं सूं, ये टूर टार पै जा ना, कित घूमण जा सै, क्या कित जा है बेरा ना, कई बार पहाड़ां में एक्सीडेंट हो जा सै, गाड़ी पलट जा सै। देख, मेरा काळजा इसा कोनी, मैं मेरी लाडो नै घालूं। देख, मन्नै तो घणे सुणे सै, बोले उतने आदमी मर गए ओड़ै, इतने मर गए, बोले शिमला जाएंगे, शिमला में नू ना बेरा किस बड़ सै। हाँ, मिर्च जरूर सुणी भाई, एक शिमला मिर्च हो सो, हरी हरी ठा जावां घर नै, सब्जी बणा ल्यां, देख। बाबू, बस तेरा दिमाग तो शिमला मिर्च में रुळ के रह गया। मन्नै तो घूम आण दे, शिमला देख आण दे। ना बेटी, मैं इस बाबू, ना, इस बात की हाँ, घणी करेगी ना, गूगा मेड़ी घुमा ल्याऊंगा, सारा कुणबा चाल लांगे, अपणे छड़ी चाल लांगे पीर की, ओड़ै भी देख घणे देश आओगा ओड़ै, ओड़ै भी शिमला बरगा है, ओड़ै की न्याऊ से बागड़ देश सब बहुत बाबू, बढ़िया। गर्मी दिखे कितनी हो रही है। फिर ये और उल्टा तू रेते में लेके जाओगा, शिमला में बर्फ पड़ै है, ठंड है उड़ै, सुथरा शहर है। जड़ै बाबा गोरखनाथ का स्थान सै, ओड़ै सब कुछ है। और रेत रात को ने रेत में पैदा होए सै बेटी, रेत में रल जावांगे। और जा, तू पढ़ ले बेटी, जा कर ले काम। और ठीक है। ठीक सै? ठीक। और हर बात में नाटै सै, बढ़िया करूँगा। छोरा तै लिया बात करांगे, लिया सार करांगे, पीड़े हाथ छोरी की ना थोड़ी। हाँ मम्मी, और ठीक ठाक? हाँ, हम भी ठीक सां। और हाँ, वे आ जाण की कह रहा था। अच्छा, ठीक। और खाणा में के बणायो? हाँ, हमने भी बणा ली। अच्छा, और सब ठीक ठाक? ठीक, ठीक है तो ओके, ठीक, बाय। किस तै बात करण लाग रही है? मम्मी तै कर रही थी। हाँ, चल ले फिर मेरी ही करवा दे। ले, कट गया फोन। तो काट दिया। और आपके बारे में पूछ रही थी अभी। अच्छा, के पूछण लाग रही थी? बस न्यू ही, कब आएगा और ठीक ठाक, मैं पूछी थी। ठीक सै, अपणा आपे बात कर, मेरे तो कदे भी फोन कोनी करते। देख ले, मैं उड़ै कै कै दिन रुक आऊँ हूँ। अच्छा। क्या है, अगर उनके धोरै फोन मिला लिया कर। हाँ, वे मेरे धोरै पूछ ली ही, इसलिए फिर कोनी। अच्छा, our new बता, गली का घर है अपणा, या चुन्नी तो ओढ़ लिया कर कम तै कम। अच्छा, आप भी वही लेक्चर देण लाग गए मम्मी वाला। लेक्चर है ये? और के? अरे यो अपणा नू लगा ले, कायदे वो होया करे संस्कार, ठीक है, नू अच्छा ना लागे, नहीं वो होगा, थोड़ा सोचा कर यार। इब नयो जमानो चाल रह्यो, कोई ना राखे, कोई बहू सिर पे पल्लो ना राखे। क्यों ना राखे? और? वो भाभी देख ले, वा भी तो राखती होगी ना, हैं? भाभी राख लेगी, मैं कोन राखूं। देख, इन्ने बात आई हमारी तो मैं तन्ने लेके कोन जांदा उड़े। अच्छा। ना तो फिर सारे यार दोस्त नू कहेंगे, अक जिसी राहुल की बहू है, इसी किसे की बहू कोनी। है ना? आज के बाद दुकान दुकान कोनी खोली आज, फिर काल की तबीयत खराब हो रही थी, आज तो ठीक है? हाँ। आज तो खोल ले रे। आज आपको इंतजार करूँ थी। ओ, इस तरह इंतजार करा, जणा तो मैं पाकिस्तान जा रहा था, उरे ना था यार। पर वो है बात सै, एक बात तो देख, जी मेरा ही ना लागता, उड़ा चला जाऊं मैं, पर माँ बाबू तै बात करनी पड़ेगी, थम गेली लेके चलूंगा। अच्छा। फिर यो दुकान वाला फिर नू कह गया कि मेरी उरे दुकान खुलवा दे। हैं? तो खुलवा दियो। ओड़ा अच्छा ना लागे यार। नू देख, मैं बढ़िया पोस्ट पे काम करण लाग रहा हूँ, नू थोड़ा अच्छा लागे कि मैं तेरी उड़ा दुकान खुलवा दिया, कौन आओगा? वो तो है ही। है ना? चल ठीक सै, के बना है की? हाँ, बना रखे हैं। के बना रखे हैं? कढ़ी चावल। अच्छा, और ठीक सै, रोटी। के तो ऐसी करे है? के तय करूँ थी? पड़े थे ये देख, सारे रविंद्र भी किते हो गेर दे काढ के ना। तो दिखा सर कोन दिखदा, देखिए तय करके दे दिए, ये सरफ में काढ दे रे। काढ दूंगी सरफ में, को न्यू देखूं थी, मैं कौन से धोण के, कितोड़ जा रहा था। जग्गी होर के जा रहा था। के उनका सांप लिकड़ रहा है, सारी हाण जोड़ पर देखा है, उनका जा रहा था, के आ रहा है इसा उड़ै? तो जाया हूँ दो घड़ी। ये बाड़ा खाट खा रहे पड़े पड़े ना। मैं तो बांध के बिठा दी घरां, मन्ने तो किते लिकड़न कोन्या दे, हैं? और तेरे सलामे पूरे कोनी हो मैं। तू भी घूमे सै, घूमण ने क्यों कह सै? हैं, रोशनी रुक जाई रह रे। चौधरी का फोन आया था, चंपा के बाबू का। अच्छा। और वो बात करना चाहो था, तू अड़ा पाया ही ना किते, फिर मन्ने ही करी। न्यू कहा, वो चंपा के ताऊ का छोरा नहीं है के? अच्छा। सोनू है के नाम उसका, छोटा बड़ा बहन कौन सा? सोनू में बतावा जरो, वो नौकरी लाग गया, तो पूजा खातिर देख ले उसने। देख लेंगे, फिर छोरी तो नाटे सै। छोरी तो नाटेगी, और छोरी कोई नु कहा बाबू मेरा ब्याह कर दे। 10 बार कही होगी, 10 बार नाटी, बोले ना बाबू, पढ़ूंगी, मैं तो कोन ब्याह करवाऊं, इब के सै, मैं बोले बेटी, इसा घर टोहूंगा तो ना अगली पढ़ा देंगे तने, चिंता ना करे। हमने अपनी इज्जत खराब कोन्या करवानी, ठीक है? स्याणी हो रही है और अपना इज्जत तै पीले हाथ करके और सौंप दे अगले तै, ठीक है? और फिर ना बेरा भी कोन लगदा, और कोड़ बर में को के हो गया, और नु कहना सांप लिकड़ गया और लकीर ने पीटिया, तो ओ काम बनेगा म्हारे गेल्या। तू जम्मा मन्ने बेवकूफ समझा के? नु छोई तो कहा है, तो मन्ने भी बेरा सै। फिर मन्ने चूल्हे बैठा है। अरे भोई चपड़ोई, फिर उसने तो डाटूं, नु कोई कह दूं, मैं ठीक सै बेटी, चिंता ना कर। और छोरा लाग रहा है तो देखने की जरूरत है कोनी, लागोड़े तो, चाहे पुलिस में हो, चाहे फौज में हो, उसने तो सरकारी देख ले सै, सारे टेस्ट हो जा, हाँ, सब किमी हो जा सै। हैं, अरे कण का मतलब लियो, उसका माथा चावल धरे आवांगे उसका, ठीक सै। इब चंपा नू भी कह दिया फोन पे, अब उस पर खेती का काम कोनी बना, खेती तो वो कर रहे हैं, न्यू बोले हम चाहिए नहीं खेती का काम, नौकरी लाग रहा कि बरा गेल्या ले जा, कि खेत में छोड़ेगा उसने। और खेती वाला तो खुद नाटा है, नु कहा मेरे पे खेत का काम कोनी बना, तो मैं भी न्यू लोभ कर रही हूँ, अगर रली मिली रिश्तेदारी है और बढ़िया माणस है। तो मैं जा आऊंगा, बात बन गई तो, ईश्वर की तो होडे कोनी, नौकरी वाला मिले है तो। बता, कद जाणा, नु तो बताई होगी। ते आज चल्या जा, टेम है तो ना, और न्यू कहा हम तो बाट देखा हाँ, बाट देख के फोन करया है। 3 का टेम हो रहा है, कुएं आ जाऊंगा, कुएं आऊंगा, तड़का जाया आऊंगा तो। फिर के बात है, थारा समझाना, बेटा ब्याह रख्या, रात में डट जाइए। वो घूंट मारे सै और मन्ने नु कहा होगा ना, चौधरी कई दिन में आया सै, पी ले, और तन्ने बेरा पाड़िया इस बात का, तू मेरी खाल ना खागी, तू बननी है अपना भगतनी, सत्संग में जा सै। फिर जरूर। नु कह देगी, और भी कोई भी घर में नुकसान हो गया ना, मेरे लिए बात आओगी, बलिया काटने जोगा तन्ने पी होगी उड़े, मन्ने बेरा सै। न्यू बता, खान पीन की चीज और थोड़ी है दारू छोड़ कर। अक समझाना जाए पाछे वही बात सै, अक डटया ना जा। कई दिन में जा ना, होए जा आखिरी का प्रोग्राम। दूध, बर्फी, हलवा, खीर, कितनी ही बना दे, फिर भी लोग बिना इज्जत नहीं होती। आह, कोना। और एक दो एक पैक दे दे, चाहे बिना भुजिया दे दे, दो भीतर में जान दे, नु कह दे, ले भाई, वारे वारे कर दिए, खूब म्हारी इज्जत कर दी। या थारी सोच है, और जो कोई बीड़ी भी ना पींदा, वो के रिश्तेदारी में कोन जान दे? हैं? वो धरती पर नुए आए सै, नुए चले जाएंगे। भगवान ने जन्म दिया है, अपना सब किमी खाना चाहिए। फिर नु है, लाग नहीं करनी चाहिए। कितना सुथरा मुंह बना के ना कहवै है, मन्नै तो सत्संग कीर्तन में भी नाटै है, जो राम का नाम ल्यूं हूँ, और आप बहुत बढ़िया चीज के गीत गाण लाग रहे हैं। फिर तू खा ले, ल्या के ल्याणा बोल। मैं तो छेक री सूं, मैं तो बस इतना समझाऊं हूँ, अगर आज नहीं तो काल चल्या जा। अर छोरी तै के पूछणा लाग रह्या है, इब थोड़े दिन रह रहे इसके, पेपर अगले दुआ देंगे, अगले कोर्स करवाओ और चाहे पढ़ाओ चाहे ना पढ़ाओ, म्हारा भी जितनी पढ़ाई गई ठीक सै। तो होली पर कर द्यांगे ब्याह, इब होली आए गई। इब मैं और चाहे जाड्यां पे, जाड्यां पे कर द्यांगे। 1.5 साल हो गया मन्नै घरां भी जा, मेरी माँ बीमार होती, पाछै बिन बुलाई मैं न्यू कोन्या गई। हैं, माँ बहू छोरी एकली हाड़ा। इब कित कित पैरे भरेगा माणस के, न्यू बता। फिर तू मन्नै बता, छोरी नै घाल दी और तू जा आ, और मैं नाट्या तन्नै गाम जाण नै। कही तो थी जिब तो न्यू बोल्या, अच्छा, या बहू अपने घरां जा रही थी जी, मेरी माँ बीमार हो रही थी, बोला छोरी नै एकली छोड़ के जागी, इब न्यू कहा। तो या बहू जिब गाम जा रही थी जी, तो मन्नै सही कही थी, गलत थोड़ी कही थी। बता, गलत कही हो अपने। वो पूजा की सहेली थी ना, वो अपने जीजा के भाई गेल्या चली गई, बेरा भी कोनी लाग्या उन्नै। और बाद में वही बात सै, और फिर इनने खुद माला गलवा दी, पहले तो उन्नै कोर्ट में ब्याह कर लिया, और फिर उन्नै ओहो, ये तो बहुत करड़े काम बुला के ना घाली है, भी म्हारी इज्जत रह जा गाम में। तो के कर लिया, आज भी रख। यो काम भी म्हारे गेल्या भी यो होगा। अगर न्यू कह दे फलाणा की छोरी इसी लिकड़ गई, हैं, इब देखण में तो बालक शरीफ सै, अर तेरे आगे भी आई होगी या बात, उस दिन पाछै ना, तो मेरा तो दिमाग खराब रहवै। अरे वो छोरा बतावै था अपणा, वो मेरा आगे भी फिर मन्नै कोन्या कड़ाबाजी करी। मैं सोचा अपणे गेडे दे देंगे बालक की, क्यों खामखा चार आदमी बात बाहर ले सुनेंगे खामखा। फिर वाए तो बात है, मन्नै खुद आगे जिक्रा ए ना करया। मैं और कुछ सोच जा छोरी। मैं भी भीतर घोट रहा हूँ इसी बात नै, कन्नू सोच दी कौन घोट रहा है। तो अपणे ये होली पर ना तो अगली राजी होंगी ना, मैं तो चाहे 10 दिन का ब्याह ले टेक देंगे। स्याणा बालक होए पाछै के मारै के धमकावै उसनै, समझदार तो होए पाछै के आप ही समझ जा। अर जब बालक नै गलत कदम ठा दिया ना एक बार, अर तू न्यू सोच ले सारी उम्र इसा हो जाएगा, अब वा बात सुधरै कोन्या, इज्जत एक बार खराब होई होई। या तो सै, इज्जत बार बार थोड़ी आवै सै। और आजकल टेम इसा खराब चाले, ना माँ बाप के बुरा सोचै हैं, इतना कमावैं सैं, न्यू सोचैं म्हारे बालक पायां खड़े हो जाए, म्हारा नाम रोशन करै। इनका दिमाग में आवै कोन्या, बस बेरा कोनी कौन सी हवा चल रही है, बस टेम खराब हो गया। पढ़ी लिखी तो अपणा चंपा कौन सी कम पढ़ लिख रही है, हैं? देख ले, इज्जत तो अगल्या नै ब्याह दी, सुथरा ढाल रहवै है, सारा घर का काम करै बेचारी, मिलजुल कर रहवै है, और कति सारा दिन माँ, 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 माँ। टूम-टाम घाल लेंगे। हाँ, पीछे पासे ले लिया। चाल सेट देनी, तेरे कोई आ जाए। शाबाश। बहुत बढ़िया बेबे। अरे, अरे। कौन है बड़ा? कौन है? छोड़ दे। म्हारी इज्जत खेलना पाई। मेरी गलती हो गई जी, मन्नै माफ कर दे। अब तुम्हारे का ताकार मारी तो लग गया। तीन जाल बढ़िया कर, न्यू बता दे, कसाई है, वो कसाई को बता दे। गलती हो गई। कितना? पुलिस को बुला। बुला पुलिस ने। बाबू ने छोड़ दो। ले ना, ले, मारूंगी तुझे। उठ गई, मार दूंगा। फालतू की बोली तो चुप हो जा। और बिस्तर पर। कौन है तू? कौन है तू? मेरी गलती हो गई थी, आज बस कोनी, आज मेरी गलती हो गई। आज क्यों आया? कौन है? कौन सा काम का है? बाबू, गलती इससे ज्यादा तो इसकी है, इसने घरां बुला लिया। इसने काट दो, धरती में काट दो, बात आनी चाहिए। इसने बात ना सुनता है, इसने सुनता पहले। किसका क्या काम करता? ब्याणी का हूँ जी। ब्याणी का ताड़ के गू खाणा है तू। अच्छा। अब पुलिस धोरै फोन कर, ले जा इसने। बाबू, पुलिस धोरै फोन करण तै अपणी ए बदनामी होगी। या बात घर की घर में दबी रह जाएगी। इसने करना था, वो कर दिया। जाण दो जी। इसने करवा दी बदनामी, हाँ? इसने करवा दिया काला मुंह। यो तन्नै काला रीठ पसंद था, हैं? मेरे ताऊ वाला छोरा कितना छेला था। फिर जो तू नाटै थी तू। भाभी, मैं इससे तो प्यार करूं। इब्बी भी, इब्बी भी ठीक नहीं, इब्बी भी ठीक नहीं, हाँ? इब्बी भी। इब्बी प्यार का भूत कोनी उतरे, हाँ? मान जा, देख तन्नै सारे घर के कहण लाग रहे, दूर हो जा। इन्हें जान तै मारूंगा, कितनी, कितनी जान तै मारूंगा। ना, ना, पागल है, पागल है। हाँ, एक तो इब्बी भी दया आवे इस पर। इसका भी दया आवे इस पर। हो रहा सारा, इसका कारण हो रहा है। मेरी तो दो उंगल की बात थी, कितना कितने लोग तने कैसे नहीं आई है? कर दो काम, कर दो, कर दो। खड़े हो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। छोड़ इसका हाथ है, मारूंगी रेपटा। इब्बी साथ पकड़ा सू। चल, इसे तो काट दे, इसे काट दे, इसे मैं तो जेल में देना पड़ेगा। लिकड़ जा आड़े तै, और दोबारा इस घर कानी मुंह ना कर दिए। होया था, यहाँ क्या? बड़ी ज्यादा का। अरे यार, के करती है? के करती है? हैं? बाबू। मैं ब्याह कोनी करवाऊं। काट दूंगा तन्ने। बाबू। या तो म्हारा बहू बाग आली थी, अब तो इसने प्लान बनाकर हम सारे बाहर काढ दिए। बाबू। पढ़ूंगी मैं, या ही पढ़ाई सै तेरी, ये जो है कौन सै, ए? बाबू। ए, परा हो ले, इसने मेरा नाक कटवा दी इसने। कहूँ थी ना स्याणा। बाबू। इसकी लाज काढ दे, ना पढ़ाऊंगा मैं तन्ने और। दो आदमी बुला के ना, खिंडा दूंगा इसने। बाबू। और गांव के रूख ना देख जी, पहले बता दी इसने। बाबू। मेरी ओड़ की मर गई है। टाबर है, को की गलती सै, चुप हो जाओ इब। इसी गलती करया करे। चंपा बेटी, तू समझदार है। अर इब इसने ना साइड ते ही करवा दे इस काम ने। हमने बस ये चाहिए ही नहीं करा। माँ, मैं तन्ने कहूँ तो थी जद मैं ए, ठीक है बेटी, तू आ जाएंगे, पांच आदमी ले जाएंगे इसने, बस। ठीक है बाबू। हाँ। इसकी रांड काटो आड़े तै। और इसका कोनी जबान इसका, कोनी जबान इसका। ठीक है बाबू। और इसने भीतर रोक, भीतर रोक देना। माणस खाणी, मन्ने के नू बेरा था, अब मेरे इसी औलाद पैदा करण लाग रही हूँ मैं। मैं देखूं,